बारगाह रिसालत में आप सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम में दुरूद पाक का हदिया पेश करें। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मअदनिल जूदि वल करम व आलिहि व अस्हाबिहिल किराम व इब्निहिल करीम व बारिक व सल्लिम सलातन दाइमतन सरमदन। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, जैसा कि आप समाअत कर रहे हैं कि सलमान अज़री साहब बहुत ही प्यारा बयान फरमा रहे हैं। आप और हमें चाहिए कि इनकी बताई हुई बात पर अमल करें और इस वीडियो को पूरा देखें और आगे अपने दोस्तों तक शेयर करें ताकि उन्हें भी कुछ दीन की बातें हासिल हो। अब पहले आप वीडियो देखिए। सरवरा शाहा करीमा दस्तगीरा अशरफा हुर्मत रूहे पैगंबर एक नज़र कुन सुए माँ। अजीज़ा ने गिरामी वक़ार, आज की हमारी ये महफिल पाक सुल्तान सैयद मखदूम अशरफ जहांगीर समनानी रदी अल्लाह ताला अन्हु की बारगाह में खिराज अक़ीदत पेश करने के लिए उनके उर्स की मुनासिबत से रखी गई है। यकीनन हिंदुस्तान के अकाबिर औलिया कामिलीन में एक नाम सुल्तान मखदूम अशरफ समनानी रदी अल्लाह ताला अन्हु का है। मेरे अजीज़ों, हज़रत सैयदना मखदूम अशरफ समनानी रदी अल्लाह ताला अन्हु की बारगाह में हम गुलाम आज खिराज अक़ीदत पेश करने आए हैं, तो बड़े अदब के साथ बैठो, बड़ी तवज्जो के साथ सुनो। उस अजीम मर्तबत शख्सियत का मैं तज़किरा कर रहा हूँ जिनके मुताल्लिक़ औलिया कामिलीन ने फरमाया, पूरी उम्मत मुहम्मदिया में दो औलिया कराम को जो फजीलत हासिल है वो किसी और को नहीं है। किस माने में? दूसरे औलिया कामिलीन बड़ी बड़ी खुसूसियात के हामिल हैं, लेकिन तारिकुस सल्तनत होने में दो औलिया इकराम का बड़ा मकाम है। एक सैयदना इब्राहीम बिन अदहम रदी अल्लाह ताला अन्हु, दूसरे हज़रत मखदूम जहांगीर अशरफ समनानी रदी अल्लाह ताला अन्हु। ये दो वो बुजुर्ग हैं जिन्होंने बादशाहत की कुर्सी को तर्क करके फ़क्र फाका को इख्तियार फरमाया। इसको कहते हैं तारिकुस सल्तनत। सल्तनत को छोड़ देने वाले, दुनिया में सबसे ज्यादा दिल पर गलबा करने वाली जो मोहब्बत है वो कुर्सी की मोहब्बत है। ये इक्तिदार की हवस है। इसीलिए तसव्वुफ के रास्ते पर चलने वाले एक सालिक को सबसे पहले सूफिया इकराम अगर किसी बात की तालीम देते हैं तो ये फरमाते हैं, सबसे पहले अपने दिल से हुब्बे जाह को निकाल दें। हुब्बे जाह कहते हैं किसी मकाम की ख्वाहिश रखना, किसी ओहदे की, किसी मनसब की ख्वाहिश रखना, यह जहर बन जाता है कभी कभार। और इस ओहदे के लिए, मनसब के लिए, इस जाह के लिए बंदा कभी कभार अपने औलाद की कुर्बानी देता है, कभी कभार अपने दीन इस्लाम की भी कुर्बानी देता है, खुदावंद कदीर व जब्बार को भी छोड़ देता है। ये वो हुब्बे जाह है जो एक मोमिन के लिए जहर हिलाहल है, ये कातिल है और इसको तर्क करना भी आसान काम नहीं है। मैं आज उस अजीम सल्तनत, अजीम सुल्तान मखदूम जहांगीर अशरफ समनानी रज़ियल्लाहु तआला अन्हु के कदमों से वाबस्ता होकर अर्ज करूंगा, 708 हिजरी यानी 8वीं सदी हिजरी चल रही थी। अभी ये 15वीं सदी है। 8वीं सदी हिजरी में सिमनान एक इलाका है ईरान का। ईरान पहले खुरासान कहलाता था। खुरासान में अफगानिस्तान का कुछ हिस्सा, अब के मौजूदा रशिया का भी कुछ हिस्सा, रशिया नहीं अब वो टुकड़े हो चुके हैं सोवियत यूनियन के, और ईरान का कुछ हिस्सा मिलाकर खुरासान कहलाता था। खुरासान की हुकूमत का जो दारुस सल्तनत हुआ करता था वो समनान है, कैपिटल सिटी। और समनान की जो हुकूमत थी इसका खासा ये था, इसकी स्पेशलिटी ये थी कि ये हुकूमत हमेशा सादात की बारगाह में हुआ करती थी। आले रसूल उस तख्त पर बैठते थे।
सन्नान की हुकूमत को संभालने वाले सादात हुआ करते थे, बादशाह भी सादात में से थे। हजरत सैयदना इब्राहीम नूर बख्शी रदी अल्लाह ताला अन्हु, जो मखदूम अशरफ समनानी रदी अल्लाह ताला अन्हु के वालिद हैं, ये सल्तनत पर बैठे हुए काफी अरसा गुजार चुके थे। इनके घर में 3 बच्चियां थीं, 3 लड़कियां थीं, लेकिन फर्जंद नहीं था, कोई नरीना वलद बेटा नहीं था। तो कभी कभार मायूस रहते थे कि क्या यहाँ से ये सल्तनत का निज़ाम जो सादात के घर में चल रहा है खत्म हो जाएगा। आपकी जो ज़ौजा मोहतरमा थी हज़रत खदीजा रदी अल्लाह ताला अन्हा, वो एक ऐसी परहेजगार खातून थी कि उनकी जिंदगी में तहज्जुद कज़ा नहीं हुई। हज़रत इब्राहीम की ज़ौजा हज़रत खदीजा, उनको राबिया सानिया कहा जाता था। अपने ज़माने की ये दूसरी राबिया है। ये भी मलूल रहती थी, गमगीन रहती थी। 3 लड़कियां होने के बाद तकरीबन 8 साल का अरसा गुजर चुका था। रात को तहज्जुद के वक्त उठी और बारगाह समद में, रब्बे जुल जलाल की बारगाह में रोते रोते फूट कर रोने लग गई। दुआ करते करते रो पड़ी इस तरह से कि रब्बे जुल जलाल, तेरे दरबार में आज हाथ फैलाई हूँ, मेरे घर कोई अब वारिस नहीं। और ये पढ़ने लगी, रब्बी ला तज़रनी फर्दन व अंत खैरुल वारिसीन, एक नबी की दुआ है। और फिर अपने आप पर ये मलामत के तौर पर कहने लगी कि तू भी कैसी खातून है कि रब तबारक व तआला की मंशा और उसकी मर्जी में खलल कैसे डाल सकती है। उससे वो चीज क्यों सवाल करे जो तेरे हक में ना हो। अगर मेरी किस्मत में ना हो तो उसे झंझोड़ना क्यों। आखिर में ये कहते हुए सो गई कि मौला, तेरी मंशा और तेरी रजा पर मैं मुकम्मल राजी। रात को सोई तो ख्वाब में उन्हीं के सिलसिले के एक बुजुर्ग ने, अहमद यसुई रदी अल्लाह ताला अन्हु, तशरीफ लाए और कहा, ऐ मेरी बेटी घबराती क्यों है? अल्लाह तबारक व तआला ने मुझे भेजा है तुझे बशारत देने के लिए कि तेरी गोद में अनकरीब एक महताब विलायत चमकेगा, विलायत का चांद चमकेगा, और एक नहीं अल्लाह तुझे 2 अता फरमाएगा। वो सुबह उठी तो अपने शोहर को ख्वाब बयान करने लगी। मैंने एक बुजुर्ग को ख्वाब में देखा, सिलसिले के बुजुर्ग थे, उन्होंने इस तरह की बशारत दी है। हजरत इब्राहीम रहमतुल्लाह ताला अलैह फरमाने लगे, हमारी उम्र काफी हो चुकी है, औलाद का कोई इस तरह से सिलसिला नजर नहीं आता। बहरहाल शाम का वक्त था। ये आलीशान महल है सुल्तान का, सिमनान की बादशाहत का महल है, जिसमें बादशाह और मलिका दोनों अपने महल के खुसूसी हुजरे में हैं। अचानक देखा हुजरे के कमरे के बाहर एक मजजूब बुजुर्ग, उनका नाम भी इब्राहीम था, वो तशरीफ लाए हैं। उन्हें सारा इलाका जानता था ये मजजूब वली हैं, ये पल में इधर होते हैं, पल में उधर होते हैं, कहीं गायब हो जाते हैं। आपने अचानक हजरत इब्राहीम को देखा तो सुल्तान इब्राहीम चौंक गए। कहा, मेरे महल में आने के लिए सिपाही पहरेदार होते हैं, वजीर खड़े होते हैं, आप तशरीफ लाए। सिपाहियों की जैसी नजर मजजूब बुजुर्ग पर पड़ी तो वो कपकपाने लगे कि सारे दरवाजे बंद हैं, सारी फसीलों पर पहरेदार हैं, हमें किसी को नहीं मालूम कि ये आए कहां से। हजरत इब्राहीम मजजूब ने कहा, ये सब छोड़ो, कहां से आए हैं? इनसे पूछा है, इब्राहीम तो अपनी बीवी के साथ इस बात का गम मना रहा है कि तुझे कोई बेटा नहीं है, तुझे कोई बेटा नहीं है। ये मजलूमों की बात तो सुने। कहते हैं, क्या मेरे साथ एक सौदा करेगा? महल के अंदर मौजूद हजरत सुल्तान इब्राहीम उनकी बड़ी ताजीम करते थे। कहा, बाबा आप तशरीफ लाएं। कुर्सी पर, अपनी कुर्सी पर बिठाया। कहा, आप क्या सौदा करना चाहेंगे? उस वक्त जो सिक्के चलते थे, सोने के सिक्के, उसको अशरफी कहा जाता है। अशरफियां सुने होंगे आप, सोने की अशरफियां। कहा, मुझे 1000 अशरफियां दे दे और एक अशरफ ले ले।
उस मजजूब बुजुर्ग ने क्या कहा, मुझे 1000 अशरफियां दे दे, बदले में एक अशरफ ले ले। उन्होंने फौरन थैला पेश कर दिया, कहा कि हुजूर कबूल फरमा लें। वो लिए और गायब हो गए, उस महल से गायब हो गए। मजजूबों की कैफियत ऐसी ही हुआ करती हैं, वो हालत जज्ब में आते हैं, कभी किसी से आम गुफ्तगू करते हैं, कभी किसी से मारिफत के बहुत अलग अंदाज की बातें करते हैं। गायब हुए चंद दिनों के बाद हजरत इब्राहीम रहमतुल्लाह ताला अलैह के घर में विलादत के आसार नजर आए। उनकी अहलिया मोहतरमा हमला हुई और उसके बाद जो बशारतों का सिलसिला हुआ, सुनिए, जब इनके घर में 7 महीने का हमल या 6 महीने का हमल था, यही इब्राहीम मजजूब रहमतुल्लाह ताला अलैह पूरे सिमनान में गली में ढिंडोरा पीटते हुए ऐलान करते थे, बाखबर होशियार मुलाहजा हो, बाखबर होशियार मुलाहजा हो। सारे लोगों को रात में ये जगाते थे, इस तरह से ढिंडोरची बन करके सारे लोग कान लगा करके सुनते थे कि बाबा किस चीज का ऐलान कर रहे हैं। जब इस तरह के ऐलानात होते तो बादशाह की तरफ से होते थे। इब्राहीम मजजूब रहमतुल्लाह ताला अलैह ढिंडोरा पीट कर ऐलान करने लगे, सारे अपनी अपनी मसनदों से उतर जाएं, इसलिए कि इमाम के आने का वक्त हो चुका है। सारे अपने अपने कुर्सियों से उतर जाएं कि अल्लाह रब्बुल इज्जत की तरफ से महताबे विलायत के आने का वक्त है। 3 महीने पहले वो इस तरह का ऐलान करते रहे। 3 महीने के बाद लोगों ने देखा हजरत सैयद इब्राहीम रहमतुल्लाह ताला अलैह के घर बेटे की विलादत हुई और ख्वाब में जो उनके बुजुर्गों ने बशारत दी थी, उस बशारत के एतबार से आपका नाम अशरफ रखा गया। यही मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु की विलादत पाक का मैंने तज़किरा किया है। बड़ी बशारतों के साथ आप दुनिया में तशरीफ लाए हैं। आपका नाम अशरफ था, सिर्फ अशरफ। और उस जगह इन्होंने आंखें खोली हैं जहां माँ को हमेशा तिलावत कुरान करते देखा, बाप को मेहराब इबादत में देखा। जब आप 4 साल के करीब के हुए, आपको हजरत इमादुद्दीन तबरेजी रहमतुल्लाह ताला अलैह बड़े वक्त के आलिम दीन थे, उनकी बारगाह में तालीम के लिए रखा गया। वह तालीक मुकर्रर हुए बादशाह के साहबजादे की तालीम के लिए। 4 साल 4 महीने 4 दिन में ये कुरान पाक जो शुरू करते हैं, 1 साल में मुकम्मल हाफिज कुरान बन चुके थे। 5.5 साल की उम्र हो रही थी जब हजरत मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु हाफिज कुरान हो चुके थे। 7 साल की उम्र थी उस वक्त। पूरी दुनिया में जो मशहूर किरातें हैं, 7 किरातों से कुरान पढ़ा जाता है, जिसको किराते सबा कहते हैं। आम लोग अब वो समझ भी नहीं पाएंगे कि किराते सबा है क्या चीज, इसलिए कि ये इल्म उठता जा रहा है। 7 किरातों के जानने वाले अब उलमा भी कम हो गए हैं। यानी कुरान 7 तरीकों पर नाजिल हुआ है। 7 कुर्रा इमाम हैं कुरान के और उनके रावी हैं पूरी दुनिया में। हम जो किरात आज पढ़ रहे हैं हिंदुस्तान में, ये किरात इमाम आसिम कूफी रज़ियल्लाहु ताला अन्हु की है। हमारे इमाम किरात में कौन है? इमाम आसिम कूफी हैं। उनसे रिवायत किया है उनके शागिर्द ने हजरत इमाम हफ्स रहमतुल्लाह ताला अलैह। जो आज हम किरात पढ़ रहे हैं कुरान को, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकी यौमिद्दीन, ये जो तरीका है ये किरात इमाम आसिम कूफी का है। इस तरह 7 इमाम हैं कुरान पाक की किरात के। इसको आम आदमी नहीं समझ सकेगा, उसे मुकम्मल आलिम दीन बनना होगा। लुगत अरबी की जानकारी पूरी हासिल करनी होगी, ग्रामर पूरे सीखने पड़ेंगे। अलिफ कब आता है, जबर कब आता है, जेर कब आता है, पेश कब आता है, किन 2 हरफों को मिलाया जाता है, किसको साइलेंट किया जाता है, ये पूरे ग्रामर सीखने के बाद ये किरातों का इल्म हासिल कर सकते हैं। कुर्बान जाओ मखदूम जहांगीर सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु की उम्र पाक 7 साल की है और 7 किरातों के साथ आप हाफिज कुरान हो चुके थे, हाफिज कुरान हो चुके थे। अजीजा ने गिरामी, यहाँ तो 7 साल की उम्र में अभी बच्चे को कुरान का पहला पारा पढ़ना नहीं आता देख करके। वो अल्लाह के वली थे और अल्लाह ताला ने उन्हें इल्म लदुन्नी अता फरमाया। इल्म लदुन्नी कहते हैं जो गैब से दिया जाए। जब घर साफ सुथरा हो, माँ बाप की तरबियत अच्छी हो, तो फैज भी अल्लाह ताला की तरफ से जल्दी उतरता है। ये माहौल का भी असर होता है। सादात का घराना था,
जाहिर सी बात है अकल भी विरासत नबी में पाई थी, इल्म विरासत अली में पाई थी। हजरत मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु 14 साल की उम्र के हो रहे थे, 7 साल में हाफिज कुरान हुए। 14 साल की उम्र में जितने उलूम मुतदावला उस वक्त थे, माकूलात, मनकूलात, मंतिक, फलसफा, ज़जर, सारी चीजें, इल्म मुनाजरा, इल्म मुकाबला, इल्म तसव्वुफ, इल्म फ़िक़्ह, इल्म तफसीर, इल्म उसूल हदीस, इल्म हदीस, ये तमाम उलूम मुतदावला से फारिग होकर आप 14 साल की उम्र में मुफ्ती कामिल बन चुके थे। 14 साल की उम्र में मुफ्ती कामिल बन चुके थे। अब जाहिर सी बात है 14 साल की उम्र का हाफिज, क़िरात सबा का कारी, बेहतरीन आलिम दीन, मुफ्ती कामिल, फाजिल, मुहद्दिस, फकीह, मुफस्सिर, 14 साल की उम्र में ये सब कुछ अल्लाह ने उन्हें गैब से अता फरमाया। लेकिन उस वक्त के उलमा का कहना ये है, मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु मदरसे से निकलते थे। जाहिर सी बात है उलमा का एक अंदाज अलग होता है, इल्म जब आए तो उसका अंदाज अलग होता है। तो मौलाना कहते हैं ना, अब जो इल्म दीन हासिल किया है उसे क्या कहते हैं? मौलाना। तो उस जमाने के उलमा कहते हैं अक्सर हमने अशरफ को मौलाना अशरफ कम देखा, फकीर अशरफ ज्यादा देखा। फकीर अशरफ का मतलब क्या है? इनके अंदर तमा, हिर्स कुछ नहीं, बल्कि इल्म हासिल करने के बाद और इस कम उम्री में इतने मकामात हासिल करने के बाद भी ज़ुहद की तरफ ज्यादा तवज्जो थी, तरके दुनिया की तरफ ज्यादा तवज्जो थी। अल्लाह उनका सदका हम गरीबों को अता फरमाए। हुब्बे माल, हुब्बे जाह, हुब्बे दुनिया, ये ऐसी गलाजतें मेरे अजीजों के मोमिनीन को तबाह कर डालती हैं। मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला 14 साल की उम्र में किन किन उलूम से आप बहरामंद हो चुके थे? हाफिज, कारी कुरान, वो भी सबा, 7 क़िरातों के इमाम, आलिम दीन, फाजिल दीन, मुफ्ती कामिल, मुफस्सिर, फकीह, मुहद्दिस, ये सब होने के बाद 15वें साल की आपकी उम्र मुबारक थी। मैं शुरू से चल रहा हूँ आपकी सीरत तैयबा पर। 15वें साल की उम्र थी, आपके वालिद माजिद सैयद इब्राहिम रहमतुल्लाह ताला अलैह का विसाल हुआ। आपके इंतकाल के फौरन बाद ही 15 साल की उम्र में तख्ते शाही पर आपको बिठा दिया गया, बादशाहत का ताज आपके सर पर रख दिया गया। किसी ने ये नहीं कहा कि 15 साल का बच्चा क्या बादशाह बनेगा, बल्कि उस वक्त के जितने सरवर थे, बड़े बड़े कजकुलाह थे, सबों ने अपने सर झुका लिए, इसलिए कि मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु 15 साल की उम्र में जब कुर्सी शहंशाहियत पर जलवाबार हुए तो आपके फैसलों को देख करके लोग अश अश कर जाते थे। आपके अहकामात को देख करके ऐसा लगता था जैसे कोई 80 साल का तजुर्बाकार बादशाह इस कुर्सी पर बैठा हुआ है। 15 साल की उम्र में बादशाहत आपके कंधों पर आ चुकी थी, लेकिन इस बादशाहत को आपने सिरे से इनकार ही नहीं किया, खत्म ही नहीं किया, बल्कि उसको संभाला। कितने साल? 10 साल तक उस अदल की कुर्सी पर आप कायम रहे और पूरे सिमनान को अदल इंसाफ से भर दिया। पूरी दुनिया में उस वक्त सिमनान का सिक्का चलने लगा और हर कोई ये कहता था कि और तो और बादशाह बैठते हैं कुर्सियों पर, लेकिन सिमनान की कुर्सी ऐसी है जिस पर नाइब रसूल और आले रसूल बैठा हुआ है। यह कुर्सी सिमनान की कुर्सी की खुसूसियत थी, रसूलुल्लाह का बेटा बैठा है और रसूलुल्लाह का नायब बनकर बैठा है, इल्म दीन का वारिस भी है और ज़ुहद इत्तक़ा भी है और अल्लाह रब्बुल इज़्ज़त की अता करदा बेशुमार नेमतों से सरफराज भी है। मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला 10 साल उस कुर्सी शहंशाहियत पर जलवाबार रहे। उसके बाद मामलात ऐसे थे कि इस बादशाहत की कुर्सी पर रहते हुए भी आपका दिल रात के वक्त मुसल्ले की तरफ लगा रहता। दिन भर अगर रियाया के मामलात देखते, वज़रा सिपाहियों के हालात देखते, रात के वक्त आते और तन्हाई में पूरी रात मुसल्ले पर गुजार देते थे। रात का एक मुख्तसर हिस्सा आप सोने के लिए रखते, बल्कि 1/3 हिस्सा मुकम्मल इबादत इलाही के लिए आपने वक्त किया था। है कोई आज का थोड़े से पैसे जिसके पास आए वो खड़ा होकर के दिखाए रात को? ये बादशाहत जिसके पास है वो सारी सल्तनत का बार उनके
वाजिब कंधों पर होता है, पूरी रियाया का बोझ उनके कंधों पर होता है। ये सब चीजें रखने के बावजूद मखदूम अशरफ सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु की जिंदगी में कभी आप ये नहीं पाओगे कि इन्होंने रियाया की खिदमत करते करते कभी अपने रब की नाफरमानी कर दी हो या अपने रब तबारक व तआला की इबादतों में कमी की हो, कभी नहीं। दिल उसमें लगा ही रहता। और आज के हालात के एतबार से मैं आपको बताऊं, गुरबा और मसाकीन का इबादत करना तो ठीक है, इसीलिए मस्जिदों की सफ़ों में ज्यादा तौर पर गुरबा नजर आते हैं। गरीबी अच्छी भी है और कभी कभार गरीबी ये जहमत बन जाती है अगर ये कुफ्र की तरफ ले जाए। अल्लाह तबारक व तआला इतना दुनिया में रखे कि इज्जत के साथ हलाल खाएं और हलाल के साथ हमारा खात्मा हो, ये जिंदगी अच्छी है। लेकिन जानते हैं जिनके पास पैसों की चर्बी आई, ये चर्बी इतनी मोटी हो जाती है कि इनको नमाजें भारी पड़ती हैं, रात का गुजारना तो दूर की बात है। आओ मैं एक तरफ इस बादशाह आजम का जिक्र करूं जो सम्मान की कुर्सी पर फायज है, और एक तरफ वो जिसको दुनिया की एक छोटी सी कुर्सी दी गई। जैसे ही इसको नेता की कुर्सी मिली, सबसे पहला काम जो होगा वो ये होगा कि अपने पैसों का अंबार उन लुटेरों पर खर्चा करे, शराब के लिए, जुए के लिए, और अड्डे सजाए जाएं रात भर। आज तकरीबन नेताओं के हालात इस तरह के हैं, मैं सबकी बात नहीं करता, अक्सर और बेशतर अपना प्राइवेट एक हाउस बनाते हैं फार्म हाउस के नाम पर, या फिर कहीं क्लब होगा जहां पर ये रात भर अपने पैसों का इसराफ करते रहेंगे। कुर्सी इसीलिए इन्होंने हासिल की कि रातों को अय्याशी की जाए, और सम्मान की कुर्सी इसलिए हासिल की गई थी कि मुसल्ले पर दिल की लज्जतें हासिल की जाए, अपने रब की बारगाह में लज्जतें हासिल की जाएं। मेरे अजीजों, दुनिया जिसके पास आई उनमें से बहुत कम ऐसे लोग हैं जो इम्तिहान में कामयाब हो जाते हैं, वरना अक्सर को इस दुनिया ने, इस दौलत ने रब तबारक व तआला से दूर कर दिया है। हमने तारीख में ये बात भी पढ़ी, बारगाह रसूल करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम में एक शख्स हाजिर हुआ, उसने कहा गरीबी इतनी है कि पहनने को कपड़े नहीं होते। हुजूर ने फरमाया सब्र कर, तेरे लिए इसमें अच्छाई है। बार बार उसने दुआ की, दरखास्त की। अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक बकरी दी और कहा जाए इसमें अल्लाह तुझे बरकत दे। उस बकरी में इतनी बरकत हुई कि बच्चे बकरी के बढ़ते गए। उस शख्स को मदीना छोड़ना पड़ा, बकरियों का रेवड़ रखने के लिए मदीने के बाहर एक मैदान में रहना पड़ा, और वहां रहते रहते इतनी बकरियों की फौज उसने जमा की। हुजूर अकरम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने साल में ज़कात तलब करने के लिए अपने आमिलीन को भेजा। कहा अल्लाह रब्बुल इज्जत का हुक्म है जिसके पास 100 बकरियां हो उसमें से 5 बकरियां ज़कात में निकाली जाएं। जब उस शख्स के पास आए आमिलीन ज़कात, तो हिसाब लगाया गया तो कई 100 बकरियां सिर्फ ज़कात में जा रही थी। उसने मना कर दिया कि मैं इतनी बकरियां ज़कात में नहीं दे सकता। ये वही शख्स है जो अपनी कमजोरी और गुर्बत की दरखास्त लेकर के, शिकायत लेकर के बारगाह रसूल में हाजिर हुआ। उसके बाद सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु के जमाने में भी उस शख्स ने ज़कात नहीं दी। यहाँ तक कि रिवायात में ये मिलता है हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु के जमाने में एक तूफान ऐसा आया कि उसकी सारी बकरियां मर गईं, पूरा का पूरा खत्म हो गया, और ये जैसा था वैसे ही हुआ, और निफाक कुफ्र की हालत में उसकी मौत हो गई। मेरे अजीजों, कभी कभार माल अल्लाह और उसके रसूल से दूर ले जाता है। इसीलिए कुरान ने कहा इन्नमा अम्वालुकुम व औलादुकुम फितना, तुम्हारी औलाद और तुम्हारा माल तुम्हारे लिए आजमाइश है। अल्लाह तुम्हें ये देकर आजमाता है कि जब मैं तुझे माल दे दूं तो मेरी बारगाह के साथ लगा रहता है, या फिर छोड़ करके दुनिया का तू तलबगार हो जाता है। अजीजान गिरामी, सैयदना उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु के घर में जब कभी तोहफे आते, दौलत आती तो रोने लग जाते। आज दौलत की किसको जरूरत नहीं है, हमको भी है, आपको भी है। हम कमाते हैं घर चलाने के लिए। अमीरुल मोमिनीन उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु के घर जब कुछ बड़ा तोहफा आता या दौलत आती तो रोने लग जाते। पूछते कि क्यों? फरमाते हैं दौलत जब भी आती है तो साथ में अल्लाह का इम्तिहान भी आता है।
مولا اب مجھے آزمانا چاہ رہا ہے، کہیں میں اس کے جمع خرچ کے حساب کتاب میں اللہ کی عبادت کو نہ بھول جاؤں۔ ہم نے دیکھا ہے حساب کرتے کرتے تو رات گزر گئی، 2 رکعت پڑھنے کی توفیق نہیں مل سکی۔ مخدوم اشرف سمنانی رضی اللہ تعالیٰ ان دولت مندوں میں سے نہیں تھے، ان سرمایہ داروں میں سے نہیں تھے جن کو اپنی دولت کی جمع اور خرچ کو حساب کرتے کرتے راتیں گزر جاتی ہوں، بلکہ یہ رعایا کے بھی معاملات دیکھتے اور رات کو اپنے رب کے حضور بھی حاضر ہوتے تھے۔ ظاہر سی بات ہے یہ سلسلہ زیادہ دن تک چلتا نہیں، 2 چیزیں ایک ساتھ چلانا بہت مشکل امر ہے۔ حضرت خضر علیہ السلام سے آپ کی ملاقات ہوئی، سیدنا خضر علیہ السلام سے ایک دن ملاقات ہوئی، انہوں نے آپ کو ویسی اشغال کی اجازت دی۔ ویسی ایک سلسلہ ہے، حضرت خواجہ اویس قرنی رضی اللہ تعالیٰ عنہ کے معمولات اور ان کے وظائف اس سلسلے میں دیے جاتے ہیں، اجازات بھی آج بھی اس کی دی جاتی ہیں۔ ویسی اشغال کی اجازتیں دیں اور کہا ایک اسم اعظم کا ذکر کرنا لیکن زبان نہ ہلانا۔ حضرت خضر علیہ السلام نے اس کی مشق کرائی، کس کو؟ مخدوم اشرف سمنانی رضی اللہ تعالیٰ عنہ۔ وہ ذکر اس طرح کا ہوتا کہ زبان نہیں ہلتی لیکن دل سے اسے کہا جانے لگتا اس میں اللہ ہے یا اس میں اعظم جو بھی انہیں تعلیم دی گئی۔ ایک وقت ایسا آیا کہ اس کی مشق کے بعد آپ جہاں بیٹھتے مخدوم اشرف سمنانی رضی اللہ تعالیٰ آپ کی زبان بند ہوتی، دل سے وہ ذکر کی آواز آنے لگتی تھی، جو لوگ قریب ہوتے وہ سنتے تھے۔ یہ پاس انفاس اس کو کہتے ہیں، سانسوں کو روک لینا، یہ بھی اس میں تعلیم دی جاتی۔ چند دنوں کے بعد جب ذکر کی لذت کسی کو ملنے لگ جاتی ہے تو پھر دنیاوی تمام تر ثمرات میں اس کا کوئی دل نہیں لگتا۔ آخر وہ دن بھی آیا جب آپ کو اس بادشاہت سے اور اس کرسی سے میلان ہٹتا گیا اور اس کی طرف سے آپ دور ہونے کی کوشش مسلسل کرتے رہے۔ اپنی والدہ ماجدہ کے پاس حاضر ہوئے، کہا بس ہو گیا، میں نے 10 سال اس سلطنت کو چلایا، کہیں پر بھی میں نے اللہ اور اس کے رسول کی نافرمانی نہیں کی، عدل سے میں نے پورے سمنان کو بھر دیا۔ اب میں چاہتا ہوں کہ میری بقیہ زندگی اللہ کے حضور میں فقر کے ساتھ گزاروں، فقر کے ساتھ گزاروں، زہد کے ساتھ گزاروں۔ ماں نے اجازت دی۔ حضرت مخدوم اشرف سمنانی رضی اللہ تعالیٰ عنہ جیسی ہی ماں سے گفتگو کرتے، دوسرے ہی دن رعایا کو طلب کیا، سارے سپاہیوں وزیروں کو، اور سلطنت کا یہ پورا مجمع جب جمع ہوا تو آپ نے علل اعلان اپنا تاج نکال کر اپنے چھوٹے بھائی حضرت سید محمد عارف رحمت اللہ تعالیٰ علیہ کو پہنایا اور کہا میرے بعد اس تخت کے جانشین یہ ہیں۔ ان کے چھوٹے بھائی تھے، آپ کا نام اشرف تھا، ان کا نام عارف تھا۔ حضرت سلطان سید محمد عارف رحمت اللہ تعالیٰ علیہ کو پہنایا اور اسی وقت رخت سفر باندھا کہ میں اب سفر کے لیے نکل چلتا ہوں۔ کہاں جائیں گے؟ اولیاء کاملین جب سفر کے لیے اٹھتے تھے تو ان کی منزل صرف اللہ رب العزت کی رضا ہوتی، کوئی پرٹیکولر گاؤں نہیں ہوتا، وہ نکل چلتے تھے۔ بس مجھے اس سمنان کی شاہانہ زندگی سے نکلنا ہے۔ آپ کی والدہ ماجدہ نے کہا یہ علل اعلان مت کہو، سادات کی یہ کرسی ہے، بادشاہت کئی سالوں سے ہمارے خاندان میں چلی ہے، تم جا رہے ہو ٹھیک ہے، لیکن ایک کام کرو، چند وزیروں کو سپاہیوں کو ساتھ میں لے جاؤ تاکہ دنیا یہ سمجھے گی کہ بادشاہ کسی مہم پر جا رہا ہے، پھر لوٹے گا۔ آپ کی ماں کے حکم پر آپ نے چند وزیروں اور سپاہیوں کو ساتھ لیا اور نکل پڑے۔ سمنان کے حدود سے جب باہر آئے، آپ جب سمرقند کی طرف، جو آج ازبکستان کا ایک علاقہ ہے، پہلے جو رشیا میں تھا، اس طرف کی آپ نے سفر کا ارادہ فرمایا، بیچ راستے میں سارے سپاہیوں اور وزیروں کو واپس کر دیا اور کہا اب اس سفر میں مجھے تنہا چھوڑ دو، میں ہوں اور میرا حامی و ناصر و مددگار میرا مولا ہے۔ سفر پر نکلے، مخدوم اشرف
समनानी रज़ियल्लाहु ताला अन्हु जिस वक्त सफर के लिए निकले थे उस वक्त आपकी उम्र सिर्फ 26 साल की थी। यहाँ से दो चीजें मुझे मिलती हैं। जिंदगी गुजारने के लिए अल्लाह ताला ने तुम्हें दो तरीके की नियामतें अता की हैं। जब तुम्हारे पास माल आए तो इससे लुत्फ उठाओ, माल आए, दुनिया आए, इससे लुत्फ उठाओ अल्लाह की इबादतों के साथ। लेकिन मैं ये चाहता हूं कि कभी फक्र और ज़ुहद को भी इख्तियार करना चाहिए। ये मेरे लिए, अपने लिए भी नसीहत है और सबके लिए भी नसीहत है। हमने इन औलिया कामिलीन की जिंदगी में देखा, ये तख्त पर भी बैठे हैं और गुदड़ी भी पहने हैं। जिंदगी में कभी आपके ऐसे भी मामलात हों। आज आपने बहुत आलीशान बंगला बनाया है, अच्छी बात है, मैं इसके खिलाफ नहीं जाऊंगा। आपकी बड़ी सी बड़ी इमारत बनाओ, अच्छे घर में रह रहे हो, लेकिन कभी ऐसा भी करो कि जिंदगी में एक दिन अपने सारे बच्चों को लेकर कहो कि आज हम फाका इख्तियार करेंगे, दुनिया को दिखाने के लिए नहीं, हम सिर्फ खजूर पर सहरी करते हैं, खजूर पर इफ्तार करते हैं, इसलिए कि अल्लाह की बहुत बड़ी नियामतें हमारे पास मौजूद हैं। लेकिन अल्लाह को इज्ज़ व इंकिसारी और फक्र व फाका भी पसंद है। यह हम अपनी जिंदगी में कर सकते हैं कि नहीं कर सकते? अच्छी नियामतें खाओ। मैं ये नहीं कह रहा कि आप बिरयानी ना खाओ, चिकन मटन ना खाओ, सब खाते रहे आप, हलाल जो चीजें खाएं, लेकिन हमारी जिंदगी में खाओ, महीने में एक दिन हो या हफ्ते में एक दिन हो, ऐसा आना चाहिए जिसमें हम ज़ुहद भी करें। ज़ुहद कहते हैं तर्के दुनिया को, ख्वाहिशात से दूरी। एक दिन मैंने इससे कबल शायद 1 साल हो गया होगा, मुंबई में हमारे बच्चों से मैंने गुजारिश की थी, ऐ मेरे अजीजों, आज की इस भरी परी दुनिया में तुम्हारे लिए अगर कोई चीज ज़ुहद बन सकती है, ज़ुहद कहते हैं हर उस चीज को छोड़ देना जो अल्लाह की रजा में खलल पैदा करे, ज़ुहद इसको कहते हैं। माल खलल पैदा कर रहा है, मैं माल को छोड़ दिया, बेटा खलल पैदा कर रहा, मैंने बेटे को दूर किया, बीवी खलल पैदा कर रही, मैंने बीवी को अलग कर रखा है, तलाक नहीं, उससे दूरी इख्तियार की अपने रब की इबादत के लिए, इसको कहते हैं ज़ुहद। ये ज़ुहद है। मैंने ये अपने बच्चों से गुजारिश की थी, इस जमाने में सबसे बड़ा ज़ुहद क्या है मेरे अपने नजर में, मैं इसको बड़ा नहीं कहूंगा, लेकिन मैं अपनी आज के हालात देख रहा हूं। तुम्हारी जिंदगी में एक दिन ऐसा भी ले आओ, हफ्ते में एक दिन या महीने में, कि मैं सुबह से लेकर शाम तक इस मोबाइल को हाथ भी नहीं लगाऊंगा। हालांकि मोबाइल अच्छाइयों के लिए भी इस्तेमाल है, एक दूसरे से ताल्लुकात और एक दूसरे के लिए पैगाम रसानी का काम करता है। इसकी कुल इस्तेमाल खराब नहीं है, लेकिन खराबियों का शुमार इसमें ज्यादा है। और इंसान की फितरत ये है, कुरान कहता है बल युरीदुल इंसानु लियफजुर अमामा, इंसान ये चाहता है कि उसकी आंखों के सामने बेहयाई की जाए, वो बेहयाई को देखना ज्यादा पसंद करता है। इंसान की फितरत है। तुम अगर रोजा रख सकते हो तो इसका इंटरनेट का रोजा रख करके दिखाओ। ये बात मैं इसलिए कह रहा हूं कि आज हर कस और नाकस इसका एडिक्ट बन चुका है। जैसे नशा नहीं छोड़ सकते, इस तरह से इसको छोड़ना बहुत मुश्किल है। आज लोग अपने माँ बाप, अपने भाई बहन, अपनी बीवी बच्चों से तो दूर रख सकते हैं, इंटरनेट और मोबाइल से दूर रहना इनके लिए बहुत ही दिक्कत की बात है। कुछ नौजवानों को इसका रिहर्सल कराया गया, मैं खुद भी किया हूँ, अल्हम्दुलिल्लाह खुद भी किया हूँ, जरूरियात के मुताबिक। जब मैं दूसरों को तलकीन कर रहा हूँ तो खुद उस पर अमल भी करूँ। जिन बच्चों ने मुझे रिपोर्ट आकर के बताई कि सुबह के वक्त हमने तर्क करके रखा, दोपहर होने से पहले हाथों में खुजली शुरू हुई, बेचैनी शुरू हुई, कभी आंखों में बेचैनी, कभी बदन में बेचैनी। जाहिर सी बात है, जो नशा का आदी है, नशा न करे तो उसके जिस्म में हलचल होती है। इसी तरह मेरे अजीजों, खाहे न खाहे, चाहे न चाहे, हम किसी चीज के आज गुलाम बने
ہوئے ہیں، اگر تم زہد کر سکتے ہو تو کر کے دکھاؤ آج کے زمانے میں۔ مخدوم اشرف سمنانی رضی اللہ تعالیٰ عنہ اپنی زندگی میں ایسی کسی چھوٹی چیز کو انہوں نے نہیں چھوڑا تھا۔ وہ اتنی بڑی کرسی تھی جس کو بادشاہت کی کرسی کہتے ہیں، جس کو حاصل کرنے کے لیے پتہ نہیں کتنے قتل و قتال ہوتے ہیں، کتنوں کی جانیں بہائی جاتی ہیں، کتنوں سے جھوٹے وعدے کیے جاتے ہیں، کتنوں کے اوپر تلواریں کھینچی جاتی ہیں۔ اس کرسی کو حاصل کرنے کے لیے انسان کیا نہیں کرتا ہے، سب کرنے کے بعد کرسیوں پر چھپک کر بیٹھتے ہیں، چھوڑتے نہیں۔ مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ نے نہ اس کو حاصل کرنے کے لیے کوئی محنت کی تھی، بلکہ ان کے والد گرامی سے یہ وراثت میں آئی تھی، اور چھوڑنے کے لیے انہوں نے کوئی پس و پیش بھی نہیں کیا تھا کہ شرط رکھ کر کے دیا ہو کہ اتنا مجھے دے دے تو میں یہ کرسی چھوڑ دوں گا، جیسے ایم ایل اے بکتے ہیں، اتنے پیسے دے دو تو میں تیری پارٹی میں آ جاؤں گا، ادھر کی رکنیت چھوڑ دوں گا، ممبرشپ ختم کر لوں گا۔ مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ صرف اور صرف اپنے رب کی رضا حاصل کرنے کے لیے اپنے بھائی کی تاج پوشی کی اور ہمیشہ کے لیے سمنان چھوڑ کر آئے۔ دوبارہ کبھی سمنان واپس نہیں گئے، کبھی واپس نہیں گئے۔ آپ کی عمر تقریباً 100 سال کی ہوئی ہے۔ مخدوم اشرف سمنانی رضی اللہ تعالیٰ عنہ 708 ہجری میں پیدا ہوئے اور 808 ہجری میں وصال ہوا ہے، اور بعض روایات میں 96 برس کی ہیں، لیکن تقریباً 100 سال کی عمر، 25 سال کی عمر میں اپنا عزیز وطن، پیدائشی وطن، اپنے ماں باپ کا وطن چھوڑا ہوا یہ مرد قلندر باقی 75 سال کی عمر میں کبھی بھی اس طرف کا رخ نہیں کیا۔ کیوں؟ فرماتے ہیں ایک بار جس چیز کی لذت نکل گئی اسے دیکھنا بھی ہمارے لیے جائز نہیں، دیکھنا بھی اس کے لیے وہ ممنوع سمجھتے تھے۔ عزیزان گرامی وقار، مخدوم اشرف سمنانی رضی اللہ تعالیٰ جب نکلے تو اس کرسی کو ختم کر کے جو نکلے، چھوڑ کر کے نکلے، یہ تارک السلطنت کہتے ہیں۔ پورے رسول کریم صلی اللہ علیہ وسلم کی امت میں صرف 2 ولی ایسے گزرے جنہوں نے بادشاہت کو چھوڑا ہے، ایک حضرت ابراہیم بن ادھم، دوسرے مخدوم اشرف جہانگیر سمنانی رضی اللہ عنہ۔ وہ بلخ کی بادشاہت چھوڑ کر نکلے تھے اور یہ سمنان کی بادشاہت چھوڑ کر، دونوں کے حال ایسی ہی ہیں۔ حضرت ابراہیم بن ادھم نکلے اور گدڑی پہن کر کے دریا کے کنارے بیٹھے رہتے تھے، ایک وقت تھا جو کرسی پر بیٹھتے اور ایک وقت ایسا کہ پتھریلی زمین پر دریا کے کنارے بیٹھے رہتے۔ مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ شاہی سواری پر سوار ہونے والے، لیکن جب سمرقند کا سفر کر رہے ہیں پیروں میں چپل تک نہیں تھے۔ یہ زہد آپ نے فرمایا، مجبوری نہ کہو اس کو، یہ مجبوری نہیں تھی، اپنے رب کی رضا کے لیے دنیا کا ترک تھا۔ جب آپ سمرقند کے راستے سے لاہور تشریف لائے تو لاہور میں حضرت سید جلال الدین بخاری رحمت اللہ تعالیٰ نے، جن کو مخدوم جہانیاں جہاں گشت کہا جاتا ہے، اوچھ شریف میں آپ تشریف لائے۔ حضرت مخدوم سید جلال الدین رحمت اللہ تعالیٰ علیہ نے آپ کا پرتپاک استقبال فرمایا، اپنی خانقاہ میں 3 دن تک ٹھہرایا۔ اس وقت کے وہ غوث تھے حضرت سید جلال الدین بخاری، اپنی خانقاہ میں 3 دن رکھا اور اس کے بعد کیا فرمایا کہ فرزند اشرف، تمہارا انتظار کسی اور بزرگ کے ہاں ہو رہا ہے، تم کسی اور کی امانت ہو۔ کون ہے وہ بزرگ؟ مخدوم علاء الدین پنڈوی رحمت اللہ تعالی علیہ، جو بنگال کی مالدہ کی سرزمین پر آج بھی آرام فرما ہیں۔ یہ اس زمانے کے قطب الاقطاب تھے، قطب الاشراف تھے۔ اس وقت حضرت مخدوم علاء الدین پنڈوی رحمت اللہ تعالی علیہ حضرت مخدوم اشرف سمنانی کے انتظار میں وہاں بیٹھے ہوئے تھے۔ جلال الدین بخاری رحمت اللہ علیہ نے ان کو رخصت کیا کہ آپ جائیں بنگال کی سرزمین پر۔ وہاں سے پیدل چلتے ہوئے نکلے، لاہور کی سرزمین کہاں ہے، بنگال کہاں ہے، پیدل سفر کیا، بہار کے راستے سے ہو کر گزر رہے تھے۔ بہار میں ایک علاقہ منیر ہے، یہاں ایک بزرگ ہیں مخدوم شرف الدین یحییٰ منیری رحمت اللہ تعالیٰ علیہ، یہ بڑے پائے کے بزرگ ہیں۔ اعلیٰ حضرت رضی اللہ تعالیٰ عنہ نے ان کا تذکرہ فرمایا ہے،
मखदूम शरफुद्दीन यहिया मनेरी रहमतुल्लाह ताला अलैह के नाम पाक का असर ऐसा है, आज भी मेरे खुद आमाल में मौजूद है कि चेचक किसी को हो जाए, चेचक की बीमारी, हजरत शरफुद्दीन यहिया मनेरी का नाम ले लो, वो चेचक खत्म हो जाती है। उनके नाम में तासीर है। वो बड़े पाए के बुजुर्ग हैं, उन्होंने अपनी जिंदगी में जो वसीयत फरमाई थी, वो वसीयत क्या थी सुने। हजरत मखदूम अशरफ समनानी रहमतुल्लाह ताला अलैह का गुजर बिहार के उसी मनियर इलाके से हो रहा था। वहां देखा जनाजा रखा हुआ है और हजारों की भीड़ है, सफ़ें लगी हैं, उलमा हैं, सुलहा हैं, बड़े बड़े ताजवर वहां पर खड़े हैं, लेकिन जनाजा पढ़ाने के लिए किसी का इंतजार हो रहा है। उसी सफर पर मखदूम अशरफ समनानी रहमतुल्लाह ताला अलैह जनाजे में हाजिर हुए। पूछा किसका है? कहा ये मखदूम शरफुद्दीन यहिया मनेरी का है। कहा कि जनाजे में मैं भी शरीक होता हूँ। उनसे पूछा गया कि फिर पढ़ाया क्यों नहीं जा रहा है? लोगों ने कहा जो मखदूम शरफुद्दीन यहिया मनेरी के खुलफा थे, मुरीदीन थे, उलमा थे, उन्होंने कहा हमारे शेख शरफुद्दीन यहिया मनेरी रहमतुल्लाह ताला अलैह की ये वसीयत थी कि मेरा जनाजा तैयार करके एक खुले मैदान में रखना, तुम देखना मगरिब की तरफ से रसूलुल्लाह का एक शहजादा आएगा, आले रसूल आएगा, वो काली एक चादर अपने ऊपर ओढ़ा होगा और वो सातों किरातों का कारी होगा, हाफिज होगा। और ये तक उन्होंने बताया मखदूम शरफुद्दीन यहिया मनेरी रहमतुल्लाह अलैह ने अपने खुलफा से, तुम में से कोई भी जनाजा पढ़ाने की जुर्रत न करना, मेरा जनाजा वो सैयदुल अशराफ पढ़ाएगा जो अपनी एक सल्तनत को छोड़कर आ रहा होगा, बादशाह छोड़कर आ रहा होगा। मखदूम अशरफ समनानी से जब लोगों ने कहा, आपने फरमाया जिस अशरफ का उन्होंने तज़किरा किया है वो मैं ही हूँ। सारे उलमा व सुलहा ने आपके हाथ पर हाथ रखा और आपको आगे बढ़ाया। हजरत मखदूम शरफुद्दीन यहिया मनेरी रहमतुल्लाह ताला अलैह का जनाजा आपने बशारत के एतबार से खुद पढ़ाया, फिर वहां से आपने फिर सफर फरमाया। अजीजों, मैं आज तफसील जिक्र करूंगा मेरे मखदूम समना रहमतुल्लाह ताला अलैह की। आप हजरत मखदूम अलाउद्दीन पंडवी रहमतुल्लाह ताला अलैह की मुलाकात के लिए बंगाल मालदा जा रहे हैं। सफर बड़ा कठिन है, दरियाओं का भी सफर है, पहाड़ों का सफर है, जंगलात का सफर है, पैरों में सूजन आ चुकी थी, लेकिन सफर ये थकन कभी नहीं लाता था, थकान से चूर नहीं होते थे, सफर ही सफर है। हजरत मखदूम अलाउल हक पंडवी रहमतुल्लाह ताला अलैह अपनी खानका में इनका क्या हाल था? अल्लाह अल्लाह, बड़े बड़े मुजाहिदे करने वाले लोग। वहां पर हाल ये था कि लोग 15 साल 20 साल तक मुजाहिदे में बैठे होते थे। अलाउद्दीन पंडवी रहमतुल्लाह ताला अलैह के आस्थाने पर एक दिन दोपहर का वक्त है, ख्वाब में या जैसे ही आप नींद से बेदार हुए, बेकरारी के आलम में खड़े हो गए और अपने सारे लोगों से, मुरीदीन से कहा, बूये यार मी आयत, बूये यार मी आयत, मुझे मेरे यार की खुशबू आ रही है, मेरे अजीज की खुशबू आ रही है। लोगों ने कहा कि ये किसकी खुशबू है? कहा जिसके इंतजार में मेरी उम्र बीतती जा रही है, गालिबन वो इंतजार की घड़ियां खत्म हो रही हैं। सारे लोग बिल्कुल तजस्सुस के शिकार हो गए, आखिर वो है कौन जिसके लिए मखदूम अलाउद्दीन रहमतुल्लाह ताला अलैह अपना बिस्तर छोड़कर उठ गए, वजू फरमाया, सारे मुरीदीन खुलफा के साथ शहर से बाहर आए, शहर की सरहदों के पास आकर खड़े हुए तो देखा दूर तन्हाई का सफर करते हुए मखदूम जहांगीर अशरफ समनानी रहमतुल्लाह ताला अलैह तशरीफ ला रहे हैं। चेहरे पर गर्द है, गुबार है और लिबास पूरे सफर की अलामतें बता रहा है, जगह जगह से कांटों से फट चुका है। मखदूम अशरफ समनानी रहमतुल्लाह ताला अलैह जैसी आए, सारे मुरीदीन और खुलफा ने पूछा अपने पीर और मुर्शिद से, क्या ये वही है मुसाफिर? कहा हाँ, इसी की खुशबू मुझे शहर से बाहर तक ले आई है। आप खुद बाहर आगे बढ़ करके मखदूम सिमना रहमतुल्लाह ताला अलैह के चेहरे मुबारक को अपने सीने से लगाया, उनकी पेशानी पर बोसा दिया और पालकी मंगवाई। कहा कि इस सैयदजादे को पालकी पर बिठाओ। हजरत मखदूम अशरफ समनानी रहमतुल्लाह ताला अलैह अदब के लिहाज से आपने बैठने से इनकार किया। उसके बाद हजरत मखदूम अलाउल हक पंडवी रहमतुल्लाह ताला अलैह खुद पालकी पर बैठे और इस शहजादे आजम को अपने साथ बिठाया, खानकाह ले आए और उसके बाद उस दिन जश्न का माहौल था। भला मुझे बताओ, कोई पीर अपने एक मुरीद का इंतजार कर रहा हो,
कोई शेख अपने एक खलीफा का इंतजार कर रहा हो। हजरत मखदूम अशरफ समनानी रहमतुल्लाह ताला अलैह खानकाह में आए हैं तो मुरीदीन की बातें सुनो, क्या कहते हैं। कहते हैं बरसों बाद ऐसा लग रहा था ठंडी रातों में कोई एक सूरज तुलू हुआ है, इसलिए कि जश्न का समा था, हर जगह उजाला ही उजाला था। दो चेहरे इतने चमकते थे, एक अलाउल हक पंडवी का, एक मखदूम सिन्ना का। दस्तरखान बिछाया गया है, दस्तरखान बिछाए गए, एजाज में रोटियां रखी गई, सालन लाए गए और वहां पान की गलोरियां पेश की जाती थी, पान खाए जाते थे। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह दस्तरखान पर सामने बैठे हैं। अलाउल हक पंडवी रहमतुल्लाह ताला अलैह सबसे पहला जुमला क्या फरमाया, औलिया का दस्तरखान भी कैसा होता है। कहा तश्त लाओ हाथ धुलाने के लिए, हम भी दस्तरखान पर हाथ धुलाते हैं। मखदूम सिन्ना से उनके शेख ने कहा बेटा फरजंद अशरफ अपने हाथ धो लो दुनिया की हर लज्जत से, दुनिया की हर लज्जत से हाथ धो लो। आपने हाथ धोते हुए अपने शेख से कहा कि हुजूर वाला मेरे मुर्शिद गिरामी, आपका ये बेटा, आपका ये फरजंद दुनिया की सबसे बड़ी दौलत जो कुर्सी होती है उस बादशाहत से ही हाथ धो करके आया है। और आपने हाथ धो करके दस्तरखान पर खाना शुरू फरमाया तो चार लुकमे सबसे पहले मखदूम अलाउल हक पंडवी रहमतुल्लाह ताला अलैह ने अपने हाथ से उनके मुंह में रखे और एक एक लुकमे पर कहा कि कौन कौन सा लुकमा था। एक तरीकत का था, एक मारिफत का था, एक असरार और रमूज का था, एक हक्कानियत को पहुंचने वाला था। ये चार लुकमे खिलाने के बाद अपना साफा, अपना अमामा निकाला, मखदूम जहांगीर अशरफ समनानी के सर पर बांधा और कहा बेटा फरजंद अशरफ, मैं जमाने से इस खिरके को संभाला हूं, सिलसिले चिश्तिया सुल्तान गरीब नवाज रज़ियल्लाहु ताला अन्हु की बारगाह से आया हुआ ये अमामा आज तक मेरे पास अमानत था। इस सिलसिले चिश्तिया की सारी अमानतें मैंने तुम्हारे सर पर रख दी। ये खिरका पोशी हुई, आज ये दिन यहाँ से खिलाफत ही दे दी गई, आपने बैत भी किया। मखदूम अशरफ समनानी रज़ियल्लाहु ताला अन्हु उस खानकाह में तकरीबन 12 साल तक गुजारे, 12 साल तक। उसके बाद अपने पीर और मुर्शिद से इतना लगाव था, उनके बगैर वो एक पल भी नहीं रहते थे। मखदूम अशरफ समनानी रज़ियल्लाहु ताला अन्हु ने जब अपनी उम्र की 35वीं या 37वीं साल को पहुंचे तो आपके पीर और मुर्शिद ने कहा कि ऐ फरजंद अशरफ, अब तुम्हारे और हमारी जुदाई का वक्त है। मैं तुम्हें उस अमानत को देकर उस रास्ते पर भेज रहा हूं जो रास्ता तुम्हारे इंतजार में है। तुम्हें ये सारी अमानतें इसलिए दी गई हैं कि तुम दीन रसूल की तबलीग करो, रसूल करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की सुन्नतों की तशहीर करो। मखदूम अशरफ समनानी रज़ियल्लाहु ताला अन्हु को आपने बुलाया और जौनपुर की सरजमीन की तरफ इशारा फरमाया। जौनपुर आज भी उत्तर प्रदेश का एक इलाका है और उस तरफ इशारा फरमाया। दस्तरखान पर बैठ करके एक इलाका दिखाया जिसकी इर्द गिर्द तालाब है और बीच में एक छोटी सी जगह है। कहा ए अशरफ, तुम्हारा ये मजबूत किला होगा, तुम यहाँ पर अपना मस्कन बनाओगे। आपने इसरार किया कि हुजूर मुझे अपने साथ अपनी सोहबत में रखें। आपने फरमाया ये अमानतें इसलिए दी जाती हैं कि खल्के खुदा को इससे तुम फैज़याब करो। ये सिर्फ अपने लिए नहीं होती, खल्के खुदा को तुम इससे फैज़याब करो। हजरत मखदूम अशरफ समनानी रज़ियल्लाहु ताला अन्हु उस वक्त अपने पीर मुर्शिद से फरमाते हैं हुजूर जिस इलाके में आप मुझे भेज रहे हैं वहां पर एक शेर है, उस शेर के चंगुल में मुझे आप भेज रहे हैं। आपने थोड़ी देर तक इंतजार फरमाया और कहा शेर अगरचे होगा लेकिन तुम्हारी तरबियत याफ्ता एक छोटा सा बच्चा उस शेर के लिए काफी हो जाएगा। ये बुजुर्गों की बातें हैं, औलिया कामिलीन की बातें हैं, ये बाद में समझ में आती हैं। हजरत मखदूम अशरफ समनानी रज़ियल्लाहु ताला वहां से निकले बंगाल से और फिर सफर फरमाया। हजरत मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह जब जाने लगे तो वहां पर एक अजीब सा समा था। लोग ये कह रहे थे कि सारी रौनकें अपने साथ ले जा रहे हैं, सारी रौनकें। 37 साल की उम्र में मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह जब अपने पीर
و مرشد سے خلافت اور سارے خرقہ وغیرہ لے کر کے نکلے تو آپ کے پیر و مرشد نے ہی آپ کو یہ لقب دیا کہ اب میرا یہ اشرف جہانگیر ہوگا. جہانگیر، یہ جہانگیر کا لقب آپ کے پیر و مرشد سے دیا گیا. اور وہاں سے نکل کر کے جب آپ تشریف لائے تقریباً ہندوستان کا آپ نے سفر فرمایا، کافی جگہوں کا آپ نے سفر فرمایا، اور الحمدللہ میں اس صوبے سے تعلق رکھتا ہوں اور آپ بھی اس صوبے سے تعلق رکھتے ہیں کہ مخدوم اشرف سمنانی رحمۃ اللہ تعالی علیہ کے قدم پاک اس صوبے میں بھی پڑے ہیں. آپ گلبرگہ شریف تشریف لائے تھے. گلبرگہ شریف کی سرزمین پر خواجہ بندہ نواز گیسو دراز رحمت اللہ تعالی علیہ کے آستانے پر بھی آپ نے چلہ کشی فرمائی، اور یہی وہ مقام ہے جب آپ حضرت مخدوم اشرف سمنانی رحمت اللہ تعالی علیہ اپنے ایک خیمے میں الگ رہا کرتے تھے. سفر میں آپ کے خلفاء مریدین ساتھ ہوتے، آپ کے ساتھ آپ کے شاگرد رشید، آپ کے خلف اکبر حضرت سیدنا عبد الرزاق نور العین رحمت اللہ تعالی علیہ جو آپ کے بھانجے بھی ہیں، وہ ساتھ رہا کرتے تھے اکثر. ایک رات کو دیکھا حضرت مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ کا خیمہ اتنا گرم لگ رہا تھا جیسے لگتا ہو کہ رات کے وقت سورج کی ساری تپش یہاں ہے، کسی کے داخل ہونے کی جرات نہیں ہو رہی تھی. حضرت مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ اس خیمے کے اندر موجود ہیں. لوگوں نے اندر داخل ہونے کی کوشش کی، پھر حضرت سیدنا عبد الرزاق نور العین رحمت اللہ تعالی علیہ اجازت لے کر خیمے میں آتے ہیں. کیا دیکھا کہ پیشانی پر بڑے بڑے پسینے کے قطرات ہیں اور پیشانی تیز چمک رہی ہے، اور آپ مصلی پر بیٹھے ہوئے ہیں. حضرت مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ کی زندگی میں ایسی کیفیت کبھی کسی نے دیکھی نہیں تھی. تو لوگ حاضر ہو گئے. آپ نے پوچھا کہ حضور طبیعت پر کچھ بار ہے، کچھ بوجھ ہے؟ آپ نے فرمایا نہیں اے میرے عزیز، آج مجھے میرے رب کی طرف سے ایک بڑا اعزاز دیا گیا ہے، ایک بڑا اعزاز انعام دیا گیا ہے. کہا کہ وہ کیا چیز ہے؟ مخدوم اشرف سمنانی رحمت اللہ تعالی علیہ فرماتے ہیں ہر زمانے میں اولیاء کاملین میں ایک غوث ہوتا ہے، اس کی اجازت سے سارے لوگوں کو ولایت دی جاتی ہے. جو بھی ولی بنتا ہے وہ غوث کے تصرفات سے بنتا ہے. اللہ تعالیٰ غوث کو ولایت کے سارے خزانے دیتا ہے، وہ جسے چاہے ولی بنائے. ہر زمانے میں ایک غوث ہوتا ہے. اس زمانے کے غوث کا انتقال ہو گیا. مخدوم سمنا رحمت اللہ علیہ فرماتے ہیں اس زمانے کے غوث کا انتقال ہوا. ہزاروں اولیاء کاملین غوثیت کے طلبگار تھے بارگاہ رب العزت میں، اور اللہ تعالیٰ نے وہ غوثیت کا مقام مجھے تفویض فرمایا. آپ کو غوثیت کا مقام دیا گیا. یہ وہ مقام ہے میرے عزیزو، اولیاء کاملین میں چند ہی بزرگوں کو ملتا ہے. اور آپ کو محبوب یزدانی کہا جانے لگا. محبوب سبحانی آپ نے سنا ہوگا، غوث اعظم کو کہا جاتا ہے. محبوب الہی نظام الدین اولیاء کو کہتے ہیں. اور اسی طرح محبوب یزدانی حضرت مخدوم اشرف سمنانی کو کہا جاتا ہے. میں آپ کو ایک اور بات بتا دوں، یہ اتفاق سے نہیں ہوا. خانہ کعبہ کے پاس حضرت شیخ محی الدین ابن عربی رضی اللہ تعالیٰ عنہ، جن کو شیخ اعظم کہتے ہیں، ابن عربی رحمت اللہ تعالیٰ علیہ، خانہ کعبہ کے طواف کے پاس موجود ہیں. انہوں نے دیکھا کہ ایک شخص ایسا ہے طواف اتنی تیزی سے کر رہا ہے، چکر لگا رہا ہے، لوگوں کی بھیڑ بھاڑ، نہ وہ کسی کو دھکا دیتا ہے نہ کسی کو ٹچ کرتا ہے، لیکن آسانی سے نکلتا ہوا جا رہا ہے بہت تیزی سے. طواف میں ایسا نہیں ہو سکتا، ممکن نہیں بغیر کسی کو ٹچ کیے کوئی طواف کر لے، بھیڑ بھاڑ. اور ایک شخص ایسا ہے کہ وہ بہت تیزی سے طواف کا سفر کر رہا ہے. حضرت شیخ محی الدین ابن عربی فرماتے مجھے ایسا لگ رہا تھا کہ اس کا جسم صرف دکھ رہا ہے اور خالی اس کی روح طواف کر رہی. جسم اگر ہے تو پھر ایک دوسرے سے ٹچ ہوگا، لوگ ہٹیں گے، دھکا مکی ہوگی، لیکن یہ بغیر کسی کو ہٹائے بھیڑ بھاڑ میں طواف بھی کر رہا ہے آسانی سے. جب طواف مکمل ہو گیا، شیخ ابن عربی رحمت اللہ تعالی علیہ اس شخص کے پاس حاضر ہوتے ہیں اور سلام کر کے پوچھتے ہیں کہ آپ کا نام کیا ہے، آپ کون ہیں؟ تو انہوں نے کہا میں ابو
ابو بکر سبتی ہوں. یہ شیخ سیدنا ابو بکر سبتی تھے. شیخ محی الدین ابن عربی رحمۃ اللہ تعالی علیہ اسی وقت سمجھ گئے کہ یہ کون ہے؟ ابو بکر سبتی اس وقت کے غوث تھے. کہا میں اس زمانے میں اس وقت کا غوث ہوں. کہا کہ حضور آپ کے بعد؟ کہا میرے بعد جلال الدین غوث ہوں گے, ان کے بعد مخدوم اشرف سمنانی غوث ہوں گے. یہ آپ کی غوثیت سے تقریباً 50 سال پہلے کی بات ہے یا 100 سال پہلے کی بات ہے, جبھی آپ کے غوث ہونے کی بشارت دے دی گئی تھی, وہ بھی خانہ کعبہ کے طواف کے دوران. عزیزان گرامی, گلبرگہ شریف کی سرزمین پر آپ کو غوثیت کا تاج بھی رکھا گیا. اللہ تعالیٰ اس زمین سے ہماری وابستگی کو سدا قائم رکھے. سلطان مخدوم اشرف سمنانی رحمۃ اللہ تعالی علیہ جب گلبرگہ شریف سے نکل کر پھر اتر پردیش کی سرزمین پر تشریف لائے, جونپور اس کا نام تھا. جونپور کی ریاست کہلائی جاتی تھی. ریاست جونپور مشہور ہے, یعنی جیسے ابھی یو پی پورا اسٹیٹ ہے, اس وقت ایک اسٹیٹ کا نام تھا جونپور. یہ گاؤں نہیں, آج وہ گاؤں بن کر کے رہ گیا ہے, پہلے ایک اسٹیٹ کا نام تھا, اس میں ضلع آتے تھے. جونپور آپ تشریف لائے. دیکھیں میرے عزیزو, بڑے سے بڑے اکابر اولیاء کاملین کے ساتھ آزمائشیں ہوئی ہیں. مخالفین, حاسدین, اعتراض کرنے والے ہر زمانے میں رہے, اور آپ کے ساتھ بھی رہے, جبکہ آپ کے چہرے پر اتنے جلال ہوتے تھے. اولیاء کاملین میں جو جلالی بزرگ ہیں ان میں سے ایک مخدوم سمنانی رحمۃ اللہ علیہ, کیونکہ آپ اوحد الدین کہلائے ہیں. آپ مجرد رہے, پوری زندگی آپ نے شادی نہیں فرمائی, اس قلب میں کسی دوسرے کی محبت کو شامل ہی نہیں کیا. مخدوم سمنہ رحمۃ اللہ تعالی علیہ. اور اس طرح کے جو بزرگان دین ہیں وہ عموماً جلالی ہوا کرتے ہیں, جیسے حضرت مخدوم علاء الدین صابر کلیری رحمۃ اللہ تعالی علیہ, کافی جلالی بزرگ تھے. آپ کے ہی متعلق مشہور ہے, حضرت نظام الدین اولیاء کے پاس آپ کی خلافت نامہ لکھا گیا تھا. رات کا وقت تھا, چراغ کی روشنی میں نظام الدین اولیاء رحمۃ اللہ تعالی علیہ نے صابر کلیری کو کہا کہ پڑھ کر کے سناؤ. آپ پڑھنے لگے, چراغ بجھ گیا, اندھیرا ہو گیا. حضرت صابر کلیری رحمۃ اللہ علیہ نے تھوڑا سا اس چراغ کی طرف گھور کر کے یوں دیکھا, چراغ بھڑک اٹھا, جل اٹھا. نظام الدین اولیاء رحمۃ اللہ تعالی علیہ نے خلافت نامہ واپس لے لیا. کہا ابھی نہیں, اس طرح تمہاری آنکھوں سے نہ جانے کتنے جل جائیں گے, اور جلال کو کم کرنے کی ضرورت ہے. تو یہ جو جلالی بزرگان دین ہیں ان میں سے مخدوم سمنہ رحمۃ اللہ تعالی علیہ. لیکن حد ہے حاسدین کی, اس پائے کے جلالی بزرگوں کا بھی پیچھا نہیں چھوڑتے. لوگ آج پریشان ہوتے ہیں حاسدین سے. اتنے بڑے بزرگ کے حاسدین کا میں اگر آپ کو بتاؤں کیا کیا نہیں کیا آپ کے ساتھ. مخدوم سمنہ رحمۃ اللہ تعالی علیہ جس وقت جونپور تشریف لائے, وہاں ایک بزرگ تھے چراغ ہند, جن کو صدر الدین چراغ ہند رحمۃ اللہ تعالی, بڑے بزرگ ہیں. لیکن زمانے کا آپس کا معاملہ ہوتا ہے, میں بڑا تو بڑا کا معاملہ کبھی کبھار آ جاتا ہے, انسانی فطرت کا تقاضا ہے. وہ ان کا پرانا علاقہ تھا, ان کے مریدین تھے, اچانک مخدوم اشرف ان کے علاقے میں آئے. کچھ لوگوں کو تکلیف اسی بات کی ہوتی ہے, میرے کھیت میں دوسرا کیوں چرنے آیا. ہوتا ہے 40 سال سے ہم پورے شہر کو سنبھال رہے تھے, اچانک یہ بکرا کہاں سے آیا. اس طرح کا حسد بھی آ جاتا ہے, یہ انسانی فطرت کا تقاضا ہے. چراغ ہند رحمۃ اللہ تعالی علیہ وہ بزرگ بھی ہیں, میں ان کی بیعت بھی نہیں کر رہا ہوں, لیکن مخدوم سمنہ ہے, وآل رسول بھی. مخدوم جہانگیر اشرف سمنانی رحمۃ اللہ تعالی علیہ جس وقت جونپور تشریف آئے, لوگ جھوک در جھوک آپ کے مرید بن رہے تھے, کیونکہ چہرے میں وہ نیر تاباں تھا کہ لوگ دیکھتے تو گناہوں سے دور ہو جاتے, اپنے میل کچیل کو دھل دیتے ہیں, اور صرف ایک صحبت کافی ہوتی تھی کہ لوگ صرف مرید نہیں ولی کامل بنتے تھے. مخدوم سمنہ کی صحبت بہتوں کو اعلیٰ مقام تک پہنچائی. اس زمانے میں ایک عالم دین تھے مولانا کبیر الدین. اس وقت مولانا کبیر الدین صاحب ایک خواب دیکھتے ہیں, خواب میں انہوں نے ایک بزرگ کا چہرہ دیکھا, سرخ بال ہیں, چہرہ پورا چمک رہا ہے, جب وہ مسکراتے ہیں تو رخساروں پر انار کی سرخی آتی ہے, اور اس بزرگ نے کہا کہ میں تیرا مرشد ہوں. مولانا کبیر الدین صاحب اس وقت تک مرید نہیں ہوئے تھے,
सुबह उठते हैं, पूछते हैं इलाके में सबसे बड़े बुजुर्ग कौन है? लोगों ने कहा हजरत सदरुद्दीन चिराग हिंद रहमतुल्लाह अलैह सबसे बड़े बुजुर्ग। मौलाना कबीरुद्दीन उनकी तलाश में गए, चिराग हिंद की बारगाह में गए तो वाकई वो बड़े कमाल के बुजुर्ग थे, लोगों का जमघटा था, तबलीग तरबियत सब हो रही थी, लेकिन ख्वाब में जो देखे थे वो नहीं थे। मौलाना कबीरुद्दीन ने कहा मैंने ख्वाब में जो बुजुर्ग को देखा वो ये नहीं है। तो वो वहां से उठ करके चले आए, कहा कि मैं ये बुजुर्ग को ख्वाब में नहीं देखा। चिराग हिंद रहमतुल्लाह अलैह ने पूछा ये मौलवी क्यों आया था? कहा कि हुजूर बैत करने के लिए आया था। कहा फिर क्यों नहीं हुआ? कहा पता नहीं, उसने कुछ और चेहरा देखा है। तो चिराग हिंद नाराज हुए, पूछा कि देखो ये जाता कहाँ है? मौलवी साहब कहाँ आए? मौलाना कबीरुद्दीन सीधे मखदूम अशरफ के पास आए। उस वक्त आप एक मस्जिद में जलवाबार थे चंद मुरीदीन के साथ। जैसे ही मस्जिद में मौलाना कबीरुद्दीन आए, पहली नजर में पहचान लिया ख्वाब में आने वाले यही बुजुर्ग थे। ख्वाब में तशरीफ लाए, मखदूम सिन्ना के पास अपना सब कुछ निछावर कर दिया और सिलसिले अशरफिया में दाखिल हुए। मखदूम सिन्ना के हाथ पर बैत किया और उसी बैत के थोड़ी देर के बाद चर्चा हो गया मौलाना कबीरुद्दीन चिराग हिंद से मुरीद होने गए थे, लेकिन उनकी महफिल से उठ करके आए मखदूम सिन्ना के मुरीद हो गए। चिराग हिंद पुराने बुजुर्ग हैं, मखदूम सिन्ना नए बुजुर्ग हैं, अभी अभी आए हुए हैं। ये बात फैली, चिराग हिंद रहमतुल्लाह ताला अलैह के पास लोगों ने कहा आपकी तो तौहीन हो गई, आपकी मजलिस छोड़ के मौलवी चला गया। कहा कि वो कबीरुद्दीन जवानी में, वो कबीरुद्दीन जो है वो जवानी में मर जाएगा, गया है मुझे छोड़कर जवानी में मर जाएगा। वो वली की जुबान से निकली हुई बात थी। मौलाना कबीरुद्दीन को जब सुनाया गया कि उन्होंने तो तुम्हारे लिए ये जुमला कह दिया कि कबीरुद्दीन जवानी में मर जाएगा, तो अपने पीरो मुर्शिद की बारगाह में आए, मलूल खातिर होकर कहा कि हुजूर बड़ी बात हो गई, चिराग हिंद ने मेरे मुतालिक ये कहा। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह की बात देखें, कहा तुम क्या चाहते हो? अपनी मुरीद से कहा तुम क्या चाहते हो? तुम भी अपनी जुबान से कुछ ना कुछ बोलो और अल्लाह उसे पूरा करेगा, अल्लाह उसे पूरा करेगा। ये मखदूम सिन्ना का तसर्रुफ देखिए। पहली बात में तो आपने कहा कि मेरे मुरीद तेरा नाम कबीर है। क्या है? तेरा नाम कबीर है और कबीर बूढ़े को कहते हैं, जवानी में तू कैसे मरे? नाम कबीर है तेरा, तू बूढ़ा हो के मरेगा। मखदूम सिन्ना ने क्या कहा? तू बूढ़ा हो करके मरेगा। थोड़ी देर मुराकबा किया, कहा लेकिन उन्होंने जो कहा है वो भी बात हो गई है, वो भी अल्लाह की बारगाह में कबूल है, दोनों की जुबान से निकला है। तो मखदूम सिन्ना ने कहा तू कुछ बोल, तेरी जुबान से तू क्या चाहता है? कहा कि हुजूर मैं क्या कहूँ, वो बड़े हैं, बस उन्होंने मेरे लिए जो कहा है वो उनके लिए भी हो जाए। उन्होंने कहा ना जवानी में मर जाए, मेरे लिए जो उन्होंने कहा वो उनके लिए भी हो जाए। बात आई गई, या औलिया कामिलीन की बात को हल्का ना समझो मेरे अजीजो। गुफ्ते खुदा बुअत ये कहा गया है फारसी में, गरचे अज हल्कू में अब्दुल्ला बुअत, अगरचे ये अब्दुल्ला यानी अल्लाह का बंदा कह रहा है, लेकिन औलिया के जुबान से निकले हुए कलमात अल्लाह के हुआ करते हैं। हुआ ये मामला मौलाना कबीरुद्दीन रहमतुल्लाह ताला अलैह मखदूम सिन्ना के मुरीद 25 साल की उम्र के थे। कितने? 25 साल की उम्र। 25 साल की उम्र में आपके पूरे बाल सफेद हो गए, दांत झड़ गए, कमर टेढ़ी हो गई, हाथ में लकड़ी आ गई। कितनी उम्र में? 25 साल की उम्र में। और 25 साल की उम्र में इतना बुढ़ापा जैसे लगता था कि 90 साल की उम्र है। कोई आपको नहीं कह सकता था 25 साल की उम्र है। और इस 25 साल की उम्र में आपने लकड़ी भी ले ली, सफेद बाल, कमर टेढ़ी, लेकिन उधर चिराग हिंद रहमतुल्लाह ताला अलैह इनके मौलाना कबीरुद्दीन के इंतकाल से 5 साल पहले ही जवानी में विसाल कर गए, वो इंतकाल कर गए। चिराग हिंद इनकी जुबान से जो निकला वो भी हुआ, और चिराग हिंद ने जो कहा था वो कैसे हुआ? 25 साल की उम्र में ही मौलाना कबीरुद्दीन का इंतकाल हुआ। लोगों ने कहा कि हुजूर आपने तो फरमाया था बूढ़ा होके मरेगा। मखदूम सिन्ना ने फरमाया तुमने नहीं देखा, वो बूढ़ा होकर के ही मरा है। यानी 25 साल की उम्र में ही उसे 90 साल तक के अल्लाह ने लुत्फ अता कर दिए हैं।
जिंदगी की जितनी बहारें थी उसने 25 साल की उम्र में देख लिया। अजीजा निगरानी, ये जुबान की तासीर है। अब यहाँ जो मामलात हुए थे वो मैं जिक्र कर रहा हूँ मखदूम सिमना के साथ। चिराग हिंद, जाहिर सी बात है उनके भी बड़े करामात थे, तसर्रुफात थे। देखिए मुकाबला हुआ, औलिया कामिलीन इस तरह मुकाबला नहीं करते, लेकिन कभी कभार हुआ है। सरकार गौसे पाक के साथ हुआ है। सरकार गौसे पाक रज़ियल्लाहु तआला अन्हु के दरबार में शेख अहमद जाम नहीं आए थे अपने शेर को लेकर के, जाओ मौलाना अब्दुल कादिर से कहो कि अपने दीवान से, अपने लंगर से एक गाय भेज दें। मामला सुना आपने? वो अपने वक्त के वली थे, वरना गौसे पाक की बारगाह में गाय मांगने के लिए अपने शेर को यूं नहीं कहते। ऐसे मामलात हुए हैं। मखदूम सिमना एक बार बैठे हुए हैं मस्जिद में, लोगों को तरबियत दे रहे हैं, मुरीदीन बढ़ गए। चिराग हिंद ने देखा बाहर से, उन्होंने पता नहीं हाथ उठाए या कुछ किया तो पूरी मस्जिद में आग की जैसी गर्मी भर गई। इतना गरम कि जैसे आग के शोले उठ रहे हो। 1 2 3 करते करते लोग उठने लगे, सब जाने लगे। जाहिर सी बात है कौन गर्मी को बर्दाश्त करेगा। तो मखदूम सिमना रहमतुल्लाह अलैह के चंद मुरीदीन थे बट बाकी रह गए जो गर्मी को बर्दाश्त भी नहीं कर पा रहे थे। मखदूम सिमना रहमतुल्लाह अलैह ने कहा कि ये सिर्फ लगाया हुआ चिराग है, चिराग हिंद ने किया था। इस चिराग को थोड़े से पानी की जरूरत है, इस गर्मी को हल्का करने की थोड़े से पानी की जरूरत है। मखदूम सिमना रहमतुल्लाह अलैह के बगल में एक पानी का लोटा रखा हुआ था, आपने अपने हाथ में थोड़ा सा पानी लिया, यूं छिड़क दिया, पानी की चंद कतरें या बूंदें गिरी, सारी गर्मी गायब हुई। लेकिन चिराग हिंद जो बाहर सफर पर थे पैर फिसल करके दरिया में डूब गए, नदी में आ गए, पानी में गिर गए। मखदूम सिमना ने नहीं कहा था कि चिराग को थोड़े से पानी की जरूरत है, पानी में पहुंचा दिया। और वो पानी में इस तरह हाथ पैर मारने लगे कि अपने सिलसिले के तमाम औलिया को मदद के लिए पुकारा, यहां तक कि रसूल करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम को निदा दी। तारीख में लिखा हुआ है मेरे आका सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम मदद के लिए जरूर तशरीफ लाए, लेकिन जलाल के साथ जाहिर हुए। कहा सदरुद्दीन चिराग हिंद से कि तेरी गलती है कि तेरे शहर में नया मेहमान भी था और मेरा बेटा भी था, तूने दोनों ख्याल नहीं किए जिसकी वजह से तुझे पानी में धकेल दिया गया। हजरत चिराग हिंद रहमतुल्लाह तआला अलैह ने अपनी तमाम कोताहियों से माफी तलब की और उनके सिलसिले के जितने औलिया थे, मशाइख थे, वो सब मखदूम सिमना के पास आए उनकी दरखास्त लेकर के कि ए मखदूम अशरफ, आप उस चिराग हिंद को माफ कर दें, अगर आप ना माफ करेंगे तो अल्लाह के नबी भी उन्हें नहीं माफ करेंगे। रसूल करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम की बारगाह से उसके लिए हम माफी की तलबगार दरखास्त लेकर के आए हैं। ये सिलसिले के बड़े मशाइख को देखा, इनकी रूहें आई हुई हैं। मखदूम सिमना रहमतुल्लाह तआला अलैह ने उन्हें माफ फरमाया, वो पानी से बाहर निकले और फिर मेरे आका सरकार मखदूम पाक की कदमों में तशरीफ लाए और जिंदगी भर फिर आपके एहतराम और अदब भी करते रहे। औलिया कामिलीन के जमाने में ऐसे हालात हुए, सरकार गौसे पाक की बारगाह में एक मामला ऐसा हुआ था, आपने मिंबर पर खड़े होकर के ऐलान फरमाया मेरा ये कदम तमाम औलिया की गर्दनों पर है। सारे जो औलिया थे सबने अपनी गर्दन झुकाई, बल्कि बाजों ने कहा बल अला रासी व अला आईनी, बल्कि हमारी आंखों पर भी, हमारे सरों पर भी ए गौस आपका कदम हो। सरकार मुफ्ती आजम हिंद ने यूं फरमाया ये दिल ये जिगर है, ये आंखें ये सर है, जहां चाहो रखो कदम गौसे आसफ। औलिया कामिलीन ने कबूल किया, लेकिन उस जमाने में एक बुजुर्ग थे, उनका भी बड़ा मशहूर मामला था, लोग उनके इर्द गिर्द बहुत होते थे। उन्होंने कहा मैं शेख अब्दुल कादिर जिलानी के कदम को अपनी गर्दन पर नहीं महसूस करता, मैं उनके कदम को नहीं मानता। इतना कहना था, गौसे पाक की बारगाह में जब उनके मुतालिक कहा गया, आपने ऐलान फरमाया अगर मेरा कदम उसकी गर्दन पर नहीं है तो फिर किसी खिंजीर का होगा, किसी गलीज जानवर का कदम होगा। अल्लाह के वली और वो भी गौसियत माप से निकली हुई है जुबान के जुमलों को और कलमात को देखें, उनका हाल ऐसा हुआ कि वो एक औरत के इश्क में गिरफ्तार हुए, खानका छोड़ दिया, मुरीदीन छोड़ दिए, उस लड़की के चक्कर में आप दर बदर भटकते रहे। एक वक्त ऐसा आया कि वो लड़की ईसाई थी, क्रिश्चियन थी, उसके बाप ने शादी
کرنے کو رضامندی کا اظہار بھی کیا، لیکن ایک شرط پر کہ اس کے پالے ہوئے خنزیر تھے وہ چرانے پڑیں گے۔ انہوں نے چرایا بھی، اور ایک دن خنزیر کے بچے کو اپنے گردن پر رکھ کر کے لا بھی رہے تھے۔ ان کے ایک مرید نے دیکھا جو اس وقت تک وابستہ تھے، باقی سب چھوڑ دیے تھے کیونکہ ایک عورت کے عشق میں یہ پیر اپنے خانقاہ چھوڑ دیا ہے۔ اس پیر نے رو کر کے کہا، سلطان غوث العظم دستگیر رحمت اللہ تعالی علیہ کی زبان سے نکلے ہوئے کلمات میں نے دیکھ لیا، ان کا قدم اگر ان کی گردن پر نہیں ہے تو پھر خنزیر کا گردن پر ان کے قدم آ ہی گیا۔ اسی دن ان کو احساس بھی ہوا اور وہ وہاں سے دوڑے دوڑے غوثیت مآب میں حاضر ہوئے اور توبہ کیا، اور ان کی سلب کی ہوئی ولایت پھر واپس اللہ نے عطا بھی فرمائی۔ عزیزان گرامی، اس طرح جو وقت کا غوث ہوتا ہے اس سے اگر کوئی ٹکر لیتا ہے تو اس کی تمام تر نعمتیں چھین لی جاتی ہیں۔ مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ اپنے وقت کی غوثیت کے مقام پر فائز تھے، جنہوں نے بھی ٹکر لی ہے وہ ہمیشہ کے لیے خائب و خاسر ہوئے۔ مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ کے ساتھ لوگوں نے بہت سارے معاملات کیے، مولویوں نے بھی اس زمانے کے مناظرے کرنے کی کوشش کی۔ ایک مولانا صاحب تھے اس زمانے میں، جب مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ تشریف لائے تو سارے علماء کو لے کر کے انہوں نے کہا کہ میں ایسا اس آئے ہوئے جو فقیر ہیں مناظرہ کروں گا کہ یہ جواب ہی نہیں دے سکیں گے۔ تو دعوت دی اور ایک بڑی مسجد میں انہوں نے بلایا۔ مخدوم سمنا رحمت اللہ علیہ فقیرانہ لباس میں ہوا کرتے، اپنے چند مریدین کے ساتھ آئے، اور جب آنے لگے تو وہ جو بڑے مفتی صاحب تھے، بڑے مولوی صاحب تھے، وہ بڑے ایک مسند پر بیٹھے اور ان کے سارے شاگرد آس پاس تھے۔ مخدوم سمنا جب داخل ہونے لگے تو آپ پہلے داخل ہوئے، تھوڑی دیر کے بعد آپ کی ایک دوسری شکل داخل ہوئی، تیسری شکل داخل ہوئی، چوتھی شکل داخل ہوئی، سب دیکھنے میں مخدوم سمنا کی طرح ہی دکھ رہے ہیں۔ جو مسجد میں آ رہا ہے مخدوم اشرف سمنانی کی طرح دکھ رہا ہے۔ مولوی صاحب گھبرائے، دیکھتے رہے یہ کتنے سمنانی آ رہے ہیں۔ ہم نے ایک مخدوم اشرف کو بلایا تھا، اشرف کو، یہاں آ ہی رہے، یہاں تک کہ گھنٹہ گزر گیا، اس محفل میں 100 سمنانی داخل ہوئے، 100 شکلیں آئی۔ مخدوم اشرف سمنانی رحمت اللہ تعالی علیہ اپنی کرسی کی طرف بڑھتے ہوئے مولوی صاحب کو مخاطب کر کے اتنا ہی پوچھا، مولانا صاحب آپ نے بہت سارے سوالات جمع کیے ہیں، اس میں سے کون سی شکل سے کون سا سوال کرو گے؟ وہ تنہا تھے مخدوم سمنا، لیکن اللہ رب العزت کا یہ تصرف ہے۔ یہی تو ہم کہتے ہیں میرے آقا صلی اللہ تعالی علیہ وسلم اپنے ہر غلام کی قبر میں تشریف لاتے ہیں۔ یہ نہیں کہ ذات کے ٹکڑے ہوتے ہیں، آدھا ادھر آدھا ادھر۔ سورج جب ایک بار نکلتا ہے تو مدینے میں بھی چمکتا ہے، ہند میں بھی چمکتا ہے، وہ امریکہ میں بھی ہے، افریقہ میں بھی ہے، ہر علاقے کو یکساں اپنی سورج کی روشنی پہنچاتا ہے۔ اللہ تعالیٰ اولیاء کاملین کو بھی یہ تصرف عطا کرتا ہے، وہ بیک وقت 100 جگہ پر بھی حاضر ہو سکتے ہیں، 1000 جگہ پر بھی حاضر ہو سکتے ہیں۔ یہ بعض اولیاء کاملین کے تصرفات ہیں۔ وہ مولوی صاحب نے توبہ کیا اور پھر مرید بھی ہوئے، داخل سلسلہ بھی ہوئے۔ حضرت مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ کا حال یہ تھا کہ آپ کے ساتھ سواریاں چلتی تھی، گھوڑے، اونٹ۔ ایک بار آپ آئے، رات کا وقت تھا، ایک علاقے میں مسجد میں اندر قیام کیا اور صحن مسجد میں گھوڑوں کو باندھ دیا۔ گاؤں میں بات مشہور ہوئی، ایک نیا مہمان آیا، فقیر ہے، لیکن انہوں نے گھوڑے مسجد کے پاس باندھ دی، صحن میں، مسجد کے صحن میں باندھ دی۔ جو مولوی حضرات تھے، طلبہ تھے، سب دوڑے دوڑے آئے، کہا کہ ایسا فقیر، ایسا مرد قلندر، اگر تم اللہ کے ولی ہو تو یہ مسجد کی بے حرمتی نہیں ہو جاتی کہ جانور باندھے؟ مخدوم سمنا رحمت اللہ تعالی علیہ بیٹھے تھے، تھوڑی دیر میں ایک گھوڑے نے سر ہلایا، اپنے ایک مرید سے کہا اپنے اس گھوڑے کو لے جاؤ، یہ اپنی پیشاب کی شکایت کر رہا ہے، اس کو پیشاب کروایا گیا۔ تھوڑی دیر کے بعد ایک گھوڑے نے سر ہلایا، مخدوم سمنا نے کہا اس گھوڑے کو لے جاؤ، یہ لیڈ کرنا چاہتا ہے۔ جو شکایتیں ہوتی رہی، تھوڑی دیر تک ان گھوڑوں کو، اونٹوں کو باہر لے جایا جاتا تھا، ان کو فارغ کر کے لایا جاتا تھا۔ تمام علماء اور مولوی حضرات بیٹھے تھے، انہوں نے دیکھا یہ کیا ہے۔ مخدوم سمنا نے فرمایا مسجد میں جانور کو اسی لیے نہیں لایا جانا چاہیے کہ وہ ناپاکی کریں گے، لیکن میرے گھوڑے ایسے ہیں کہ ان میں سے ایک بھی نہ پیشاب کرے گا نہ پخانہ کرے گا، انہیں جب ضرورت
ضرورت ہوگی یہ مجھے اشارہ کریں گے اور ان کا جہاں مقام ہوگا وہیں اپنی یہ غلاظت بھی کریں گے. تم دیکھ لو فجر تک ان میں سے ایک گھوڑا بھی لید نہیں ڈالے گا اور نہ ہی پیشاب کا ایک قطرہ ڈالے گا. اس کے باوجود پھر بھی جانوروں کو مسجدوں میں نہیں لانا چاہیے. لیکن ہم مسافر ہیں, ہمارے پاس جگہ کی تنگی تھی, ہم نے یہ عذر کی وجہ سے یہاں پر رکھا ہے. مخدوم سمنا رحمۃ اللہ تعالی علیہ کا تصرف جانوروں پر بھی تھا, جانور بھی آپ کے مطیع و فرما بردار تھے. ایک علاقے میں آپ کے ساتھ مذاق بھی کیا گیا تھا لیکن وہ مذاق حقیقت ہو گئی. کچھ اوباش نوجوانوں نے ایک جنازہ تیار کیا اور کہا کہ ڈپلیکیٹ مردے کو رکھ کر کے, یعنی زندہ آدمی کو رکھ کر کے مخدوم اشرف سمنانی سے کہیں گے جنازہ پڑھا دیجیے. جب وہ نماز پڑھانے لگیں یہ مردہ اٹھے گا, تالیاں بجائیں گے, سب مذاق اڑائیں گے. اللہ کے ولی کا مذاق. اسی لیے میرے آقا صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا من عادى لي وليا فقد آذنته بالحرب, جو میرے کسی ولی سے دشمنی کرتا ہے میں اس کے ساتھ جنگ کا اعلان کرتا ہوں. اللہ سے کون جنگ کرے گا؟ اللہ کے ولیوں سے جس نے دشمنی مول لی گویا کہ وہ اللہ کے ساتھ جنگ کرنا چاہتا ہے. تو مخدوم سمنا رحمۃ اللہ تعالی علیہ کو لوگوں نے اصرار کر کے بلایا, آپ آئیے جنازہ پڑھائیے, ہمارے علاقے میں انتقال ہو گیا. جنازہ لائے, صفیں لگائی, آپ منع کرتے رہے, زبردستی آپ کو امام بنا کر کھڑا کیا گیا. آپ نے تکبیر باندھی, چاروں تکبیریں ہوئی, سلام پھیرا اور کہا لے جاؤ دفن کرو. بیچ نماز میں وہ لوگ سوچتے رہے یہ اٹھے گا مردہ اور تالیاں بجائے گا, مزہ کو, لیکن وہ اٹھا ہی نہیں. جب سب سلام پھیر دیے مخدوم سمنا نے مخاطب کر کے کہا اے لوگوں مجھے معلوم ہے تم نے جنازے میں کیا رکھ کر لایا تھا, مجھے معلوم ہے, لیکن اللہ تعالیٰ اپنے کسی بھی ولی کا مذاق گوارا نہیں فرماتا. تم نے اسے کفن پہنایا اور اللہ نے اسے حقیقی موت کا لباس پہنایا. اب اشرف نے اس پر جنازہ پڑھ دیا, اب دوبارہ اس کی زندگی نہیں ہے, لے جاؤ دفن کرو. وہ ہمیشہ کے لیے مر گیا. لوگوں نے توبہ کیا. اللہ کے ولیوں کے ساتھ جو مذاق کرتا ہے میرے عزیزو اس کے ساتھ بہت برا حشر ہوگا. میں نے اسی طرح دیکھا مدینہ رسول میں میرے آقا صلی اللہ علیہ وسلم کا رحم و کرم ہے, اس غلیظ متوع کو آج تک میں یاد رکھا ہوں. اللہ اس پر لعنت کرے. جالیوں کے پاس کھڑا ہے, ہندوستانی پاکستانی جو حجاج آتے ہیں میرے آقا کی بارگاہ میں کہتے ہیں دہائی ہو یا رسول اللہ, فریاد ہو یا رسول اللہ. حضور کی بارگاہ میں یہ پیش کرتے ہیں. وہاں موجود ایک وہابی متوع کو غصہ آیا, اس نے کہا کیا رسول سے مانگتے ہو, کیا رسول سے مانگتے ہو, یہ شرک ہے. کہا ہم رسول سے نہ مانگیں تو پھر کس سے مانگے, اللہ سے مانگتے ہیں, اللہ سے مانگو. میرے عزیزو بات سچی ہے, اللہ ہی دیتا ہے, بخدا خدا کا یہی ہے در, نہیں اور کوئی مفر مقر. جو وہاں سے ہو یہی آ کے ہو, جو یہاں نہیں تو وہاں نہیں. یہ میرے امام اعلیٰ حضرت نے ہمیں سمجھایا ہے. دربار رسالت یہ اللہ رب العزت تک پہنچنے کا راستہ ہے. اے نادان, اگر اس نبی نے نہ بتایا ہوتا تو خدا کو رحمان بھی نہیں جانتا, کبھی نہیں سمجھ سکتا. اس متوع نے میرے سامنے حرکت کی تھی, کہا دیکھو میں ناچ رہا ہوں یہاں پر, اور اپنی پیٹھ جالیوں پر لگا لگا کر کے گھسنے لگا, پیر اچھل اچھل کر کے کرنے لگا. یہ کسی کو نفع بھی نہیں دے سکتے, نقصان بھی نہیں دے سکتے. دیکھو میں اگر کچھ ہونا تھا تو میرے ساتھ ہو جاتا. ان حاجیوں نے کان پکڑ لیا اور وہاں سے نکل گئے. میرے عزیزو کچھ لوگ میرے ساتھ تھے, انہوں نے کہا پوچھا بھی کہ حضرت یہ اتنی بدتمیزی کر رہا ہے, گستاخی کر رہا ہے, عذاب آ جانا چاہیے. مجھے اس وقت ہمارے ایک بزرگ کی بات یاد آئی. میں نے ان سے بھی یہ سوال کیا تھا کہ ان پر اللہ کا عذاب کیوں نہیں آتا. انہوں نے کہا بیٹا اللہ کا عذاب کیا تم سمجھتے پتھر آ جائیں, بارش آگ کی نازل ہو جائے, زمین پھٹ جائے, یہی اللہ کا عذاب ہے. کہا یہ دکھنے والے عذاب ہے. اللہ کا اگر سب سے بڑا کوئی عذاب ہے تو اپنے گھر کے قریب رکھ کر کے بھی ایمان کی دولت ختم کرتا ہے. اس عذاب میں تو وہ مبتلا ہے. اللہ نے ایمان سلب کر لیا ہے, اس کا ختم ہو چکا ہے. یہ سب سے بڑے عذاب میں گرفتار ہے. اسی طرح میرے عزیزو جنہوں نے اولیاء کاملین سے دشمنی کی اللہ تعالیٰ ان کا خاتمہ برا کر دیتا ہے.
है। वो इस दुनिया की नियामतों से तो लुत्फानंदोज हो सकते हैं, लेकिन क़यामत के दिन वो खाइब व खासिर उठेंगे। अल्लाह के वलियों से दुश्मनी ना लो। मखदूम सिमना रहमतुल्लाह ताला अलैह का मजाक करने की कोशिश की गई, लेकिन जनाजे में हमेशा के लिए आदमी सो गया। कुछ लोग ऐसे भी हैं आज जो औलिया के तसर्रुफात और उनकी करामात के मुनकिर हैं। कुरान उनकी करामात की गवाही दे रहा है। सुलेमान अलैहिस्सलाम की उम्मतियों में एक उम्मती ऐसा है कि सबा बल्कीस का तख्त मुल्क यमन से फिलिस्तीन में एक लम्हे में नहीं, पलक झपकने से पहले हाजिर करता है। ये कुरान की आयत है। कुरान वलियों की करामत का जिक्र कर रहा है। और ये आजकल के लोग जो औलिया कामिलीन के मुनकिर हैं, ये दर हकीकत अल्लाह के वलियों की दुश्मनी पाल रहे हैं। याद रखना, रब तबारक व तआला की पकड़ और उसका इंतकाम बहुत सख्त होता है। तुम जब अपने किसी दोस्त की तौहीन बर्दाश्त नहीं कर सकते, अल्लाह अपने दोस्तों की तौहीन कैसे गवारा फरमाएगा। वो जरूर तुमसे बदला लेगा, इंतकाम, और वो मुंतकिम हकीकी है। बहरहाल मखदूम सिमना रहमतुल्लाह ताला अलैह के मैं कुछ आखिरी बातें ये भी अर्ज करूं कि आप जौनपुर जब तशरीफ लाए तो वहाँ जो बादशाह थे वो इब्राहिम अशरकी सुल्तान थे। उनका जमाना बड़ा अच्छा था। उनकी बारगाह में काजी शहाबुद्दीन दौलत आबादी रहमतुल्लाह अलैह थे। उन्होंने मखदूम सिमना रहमतुल्लाह ताला अलैह की बड़ी इज्जत की, बड़ा पुरतपाक इस्तकबाल किया। और बादशाह इब्राहिम अशरकी भी मखदूम सिमना रहमतुल्लाह ताला अलैह के सिलसिले में दाखिल हुए और उन्होंने ये गुजारिश की थी कि हुजूर आप यहाँ हमेशा के लिए अपना मस्कन बनाएं। मखदूम सिमना रहमतुल्लाह ताला अलैह ने उनकी इरादत और उनकी अकीदत को देख करके ये फरमाया था कि ऐ इब्राहिम, मैं तुझसे ये वादा करता हूँ कि मैं तेरे हुदूद सल्तनत से बाहर कहीं नहीं आराम करूंगा। जब मेरा आखिरी वक्त आएगा तो मैं आराम तेरी हुदूद सल्तनत के अंदर ही करूंगा। और वही हुआ। आज जो किचोचा शरीफ है वो जौनपुर की रियासत के अंदर आता था। अब आपको मैं ये भी बता दूं, बसखारी नाम सुना होगा आपने, या कचोचा शरीफ जो जाते हैं उन्हें मालूम होना चाहिए, दो कस्बे वहां मशहूर हैं। एक बसखारी है, ये कचोचा शरीफ से पहले आता है, और उसके बाद कचोचा शरीफ है। कचोचा शरीफ और बसखारी ये दोनों इस वक्त उत्तर प्रदेश में है। फैजाबाद हुआ करता था जिला, अब उसको अम्बेडकर नगर किया गया। इनको नामों को बदलने की बड़ी वो पड़ी हुई है। ये समझते हैं कि नाम बदलने तारीख बदल जाएगी। ये ऐसी ही है जैसे एक परिंदा है। परिंदा वो कौन सा परिंदा है मैं उसका नाम भूल रहा हूँ, बगला है या कोई भी। जब शिकारी करीब में आता है तो परों में अपना मुंह छुपा लेता है और ये समझता अब मैं छुप गया, अब मुझे शिकारी नहीं देख रहा है। खाली मुंह छुप जाने से पूरा वजूद नहीं छुपता। इलाहाबाद को बदल देने से उसकी हकीकत कभी नहीं बदलेगी। आप जितने भी नामों की तब्दीली का आज राग अलाप रहे हो, अभी उत्तर प्रदेश में फिर सुना कि लखनऊ में किसी एक म्यूजियम का नाम बदल दिया, अली नगर को आर्या नगर कर दिया, मुगल सराय जो एक स्टेशन था दीन दयाल उपाध्याय, जितने भी नाम तुम तब्दील करते जाओ, ठीक है। आज तुम्हारा वक्त है, इंशाअल्लाह हमारा दौर आएगा। हम नामों की तब्दीली को असल नहीं समझते। औलिया कामिलीन यहाँ पर आए हैं तो उन्होंने गांव-गांव के शहर के नाम नहीं बदले, बल्कि जंग आलूद दिलों को उन्होंने बदला है। जिसमें जंग लगा हुआ था उन्हें बदला। अब बात आ ही गई है तो मैं आपको बता दूं, औलिया कामिलीन की जुबान में इतनी तासीर है कि आप जब वहां तशरीफ लाए, जो बसखारी है और कचोचा है, आज भी ये मशहूर हैं, दो कस्बे हैं, जाना कभी जियारत का इत्तेफाक हो तो दोनों कस्बों में वहां मखदूम सानी रहमतुल्लाह ताला अलैह बसखारी में आराम फरमा है और यहाँ मखदूम अशरफ समनानी आराम फरमा है। आप मखदूम सिमना का गुजर उस बसखारी से हो रहा था, लोगों ने पानी पेश किया, पानी खा रहा था, आपने सिर्फ ये फरमाया बसखारी, यानी ये खारी पानी है। आपकी जुबान की तासीर से वो इलाका बसखारी ही हो गया, आज तक बसखारी। आपने फरमाया बसखारी। थोड़ा आप आगे गुजरे, आप आगे आए तो लोगों ने पानी पेश किया तो आपने फरमाया कुछ अच्छा है। क्या फरमाया? कुछ अच्छा है। ये कुछ अच्छा ही के छोछा शरीफ बन गया है।
कछोछा का वजह तस्मीर मैंने आज बयान किया है। अल्हम्दुलिल्लाह हमारे दिलों की अकीदत कछोछा से भी वाबस्ता है और शहर बरेली से भी बराबर वाबस्ता है। हम झगड़े और फसादात वाले उन नाम निहाद तफर्रुकाबाज लोगों में से नहीं हैं। अल्हम्दुलिल्लाह हमारे अकाबिरीन ने हमें तमाम मशाइख का अदब एहतराम सिखाया है। आज अगर कुछ लोग इस तरह की तकसीम के कायल हैं तो मैं उनकी तरदीद करता हूँ। एक तरफ मखदूम सुन्ना है और अगर एक तरफ आला हज़रत फाजिल बरेलवी हैं, तो कभी कंपेयर मत करना कि ये बुजुर्ग कौन है, ये बुजुर्ग कौन है। तुम्हारी हैसियत क्या है इन औलिया के मकाम को नापने की, इन औलिया कराम के मकामात को नापने की। आला हज़रत फाजिल बरेलवी रज़ी अल्लाह ताला अन्हु वो हैं कि मखदूम सिन्ना से वाबस्ता हर शहजादे का अदब एहतराम फरमाते थे। हज़रत मुहद्दिस आज़म कछोचवी रहमतुल्लाह ताला अलैह को आपने जब भी दरसगाह पर रखा है, आला हज़रत रज़ियल्लाहु ताला अन्हु कभी कुर्सी पर नहीं बैठते थे, इसलिए कि मखदूम सिन्ना के ये आस्थाने से वाबस्ता शहजादा है। आला हज़रत रज़ियल्लाहु ताला अन्हु ने वहाँ का अदब सिखाया है। और कछोचा शरीफ के बुजुर्गान दी जो सादात किराम हैं, इन्होंने हमें कभी बरेली की नफरत नहीं डाली। सरकार कला मुख्तार अशरफ कछोचवी रहमतुल्लाह ताला अलैह सरकार मुफ्ती आजम हिंद रज़ियल्लाहु ताला अन्हु का अदब फरमाया करते थे। बल्कि मुहद्दिस आजम कछोचवी रहमतुल्लाह ताला अलैह हुजूर शेखुल इस्लाम मदनी मियां साहब क़िबला अदामल्लाहु इक़बालहु के वालिद माजिद हैं। शेखुल इस्लाम के वालिद माजिद मुहद्दिस आजम कछोचवी रहमतुल्लाह ताला अलैह आपने खुद आला हज़रत की फाज़ीलत में यूं फरमाया कि मैंने अपने ज़माने में वक्त के मुजद्दिद इमाम अहमद रजा खान फाजिल बरेलवी को देखा है, उनके कलम को अल्लाह ने गलतियों से महफूज कर लिया है। ये किसी और ने नहीं कहा कि छोचा शरीफ ने हमें यह सिखाया है। मेरे अजीजों, अगर कहीं नफरत आती है तो समझ लेना कि बीच में कोई शैतान दाखिल हो रहा है। हमने बरेली में कछोचा की मोहब्बत सीखी और कछोचा में जाकर बरेली की अजमत सीखी है। अल्हम्दुलिल्लाह चंद साल पहले मैं कछोचा शरीफ के उर्स में भी हाजिर था, बरेली शरीफ के उर्स में भी हम हाजिर होते हैं। हमने देखा मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह के उर्स मुक़द्दसा में कछोचा शरीफ में, वहाँ पर बरेली शरीफ के सज्जादा नशीन भी हाजिर हैं, नायब सज्जादा नशीन भी हैं। आला हज़रत के खानका के शहजादे यहाँ पर आए हुए हैं। और जब बरेली शरीफ के कुल शरीफ में देखा तो कछोचा के सादात भी यहाँ पर हैं। फिर हमने सोचा फिर आखिर ये जो माहौल में जो चंद लोग दिखते हैं ये कौन हैं, तो पता चला कि ये बीजेपी और कांग्रेस के वोट लेने वाले लोग हैं। इनका मशाइख से कोई ताल्लुक नहीं, ऊपर सब मामलात सही हैं, यहाँ ये टुकड़ों पे पलने वाले लोगों के मामलात हैं। इसीलिए मेरे अजीजों, इन मामलात में हमेशा हमेशा अलर्ट रहो। इसलिए कि आप देखते हैं ये जय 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 करते बीजेपी के झंडे लिए, जय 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 करते कांग्रेस के झंडे लिए। यहाँ जाकर के देखा तो ऐसा लगा कि ये मोदी को पता नहीं कहां से कहां नीचे उतार देगा। फिर उसी शख्स को यहां देखा तो ऐसा लगा कि कांग्रेस को पता नहीं कहां से कहां उतारेगा। कि दोनों तरफ का आदमी है और दोनों तरफ भी बजाता है। इसी तरह सलासिल में भी कुछ लोग दाखिल होते हैं, इधर भी और उधर भी, और दोनों के दरमियान नफरत पैदा करने के लिए कभी उनकी मुखालिफत यहां आकर के करते हैं, कभी इनकी मुखालिफत वहां जाकर के करते हैं। अल्लाह का बड़ा इनाम और इकराम है हमारे उन मशाइख पर जिन्होंने हमें दरमियानी रास्ता अता फरमाया है। हमारे लिए ताजुश शरिया भी है और शेखुल इस्लाम भी है। अल्हम्दुलिल्लाह हम दरमियानी उम्मत है, अहले सुन्नत व जमात है और हम मशाइख का अदब एहतराम भी जाते हैं। कुछ अच्छा जिसको मखदूम सिन्नानी ने फरमाया वो आज क्या हो गया कि छोछा शरीफ। अब वो कुछ अच्छा नहीं, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह जिस जगह पर आराम फरमाए। अब ये दो बातें मेरे मिजाज की है, मैं आपको बताऊंगा। बनारस तशरीफ ले गए, बनारस तशरीफ ले गए तो वहाँ एक योगी थे, जोगी थे। ये वक्त के फिरौन के खिलाफ अगर मैं दो चंद जुमले कहूँगा ना, मुझे मेरे फेम की ज़रूरत है, इसलिए कि अल्लाह ताला ने मुझे मेरे हबीब पाक की हदीसों से ही जो नियामत अता की काफ़ी है। मुझे मेरे मौला की तरफ से जो मिली इज्जत वो काफी है। लेकिन बनारस में कुछ जोगी थे, मखदूम सिन्ना का उन्होंने जबरदस्त बाइकाट का ऐलान किया, यहाँ आने नहीं देंगे। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह को रोकने की कोशिश की, आप पहुंच गए। वहां के इलाके में जितने थे सब आए। तो कुछ योगी आए, कुछ जोगी आए, उन्होंने कहा कि तुम अपना एक नया वो लेकर के आए हो, हमारे यहाँ एक खलबली मच जाएगी, फला होगा,
तुम्हारा तरीका सही नहीं। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह अलैह ने फरमाया अच्छा चलो ठीक है, तुम्हारा ही तरीका बताओ क्या है। काम तपस्या करते हैं, हम इबादत करते हैं, हम आत्मा की शक्ति हासिल करते हैं, हम जो है भगवान से करीब होने के बहुत सारे तरीके जानते हैं। कहा चलो मुझे भी ले चलो तुम्हारे यहाँ, मुझे भी ले चलो, जहाँ तुम जिनकी इबादत करते हो मैं भी देखूंगा। वो आए, मखदूम सिन्ना के मुरीदीन घबराए कि मखदूम अशरफ सम्मानी रहमतुल्लाह ताला अलैह बुत कदे में जा रहे हैं, जहां पर बड़े बड़े बुतों को रखकर इन योगियों ने अपनी इबादतों के, अपने तपस्या के कई साल गुजार दिए थे। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह ने पूछा कितने सालों से कर रहे हो? कहा फलां पंडित जी को 25 साल, इनको 12 साल, इनको 13 साल, फलां फलां योग गुरु हैं या तपस्या के आला मकाम पर पहुंचे हुए हैं। खैर ठीक है, ये तुम्हारा तरीका है, बहुत शक्ति हासिल की। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह ने फरमाया मेरा तरीका ये है कि मैं तुम्हें दिखाता हूँ जिसकी तुम इबादत कर रहे हो, ये जिन पत्थरों की तुम इबादत कर रहे हो, तुम इसकी हर बात मानते हो? उन्होंने कहा हाँ भगवान का अवतार है, ये भगवान का अवतार है, हम इनकी ना माने तो फिर क्या तुम्हारी माने? तो मखदूम सिन्ना ने फरमाया उनकी तरफ इशारा करके जिनके यहाँ ये सजदे करते थे, ऐ बुतो तो फिर बोलो इन्हें। उन बुतों में से आवाज आई ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। पत्थर से जब आवाज सुनी, ये मखदूम सिन्ना की करामत मशहूर है, उनके हवास बाख्ता हो गए। सालों से हम यहाँ पर जोक कर रहे थे, कभी पत्थर को चलते फिरते बोलते सुनते नहीं देखा। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह ने फरमाया जिसकी तुम इबादत कर रहे हो ये दर हकीकत खुदा नहीं, ये ऐलान करके बताएगा कि असल खुदा कौन है, जिसको अल्लाह ने पैदा किया, जिस खालिक ने इसे भी पैदा किया। जैसी पत्थर से आवाज आई उन योगियों ने भी इस्लाम कबूल किया। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह के इस करामत के वो कायल हुए। अल्लाह करीम ने आपके जरिए से उस जमाने के 5000 लोगों को दायरे इस्लाम में दाखिल किया। तकरीबन आपकी जिंदगी पाक में, मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह की जिंदगी पाक में जो रिवायात हैं 1,10,000 के करीब लोग मुशर्रफ इस्लाम हुए हैं। आखिरी वक्त आया था, आखिरी वक्त जब मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह का आप कचौचा शरीफ पहुंचे और जहां ये आपकी खानकाह है आज, जहां मज़ार मुबारक है, मीर शरीफ पानी का एक छोटा सा तालाब है, औलिया कामिलीन की एक जमात को ले जाकर आप मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह उस तालाब को कशाई यानी खुदाई हो रही थी। और रिवायात में ये मिलता है कि हर कुदाल पर ये औलिया इकराम ला इलाहा इल्लल्लाह कहते और कुदाल मारते और उसके बाद वो पानी निकला जिसको आज नीर शरीफ कहते हैं। हजारों लाखों लोग उस पानी से आज भी शिफा हासिल करते हैं। दूसरी मशहूर रिवायत ये भी है कि उस नीर शरीफ में जमजम शरीफ ला करके भरा गया था और उसका पानी आज तक देखने में मैला कचेला गदेला दिखता है, लेकिन आज तक ये मशहूर है। 808 हिजरी से 1442 हिजरी आज होने को आ रही है। इतने अरसे में हजारों लाखों लोग जिनको आसेब और जिन्नात परेशान करते हैं वो कचौचा शरीफ में हाजिर होते हैं, नीर शरीफ का पानी लेते हैं और सही सलामत अपने घरों पर वापस लौटते हैं। जिनको जिन्नात परेशान करते हैं वो मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह की बारगाह में मुकदमा करते हैं। यहाँ जाहिर सी बात है मेरे घर पर किसी ने कब्जा किया, मेरी प्रॉपर्टी किसी ने हड़प लिया तो कोर्ट कचहरी में हम केस करेंगे, लेकिन जिन्नात अगर कुछ करें तो कहाँ जाएं? ये कोर्ट वाले भी भाग जाएंगे। जिन्नात कौन छुड़ाएगा? ये अलग दुनिया है इनकी, ये अलग ताकत है। इसीलिए जिन्नात का भी जहाँ फैसला होता है वो कचौचा मुकद्दसा मखदूम सिन्ना की बारगाह है। बुजुर्गों ने बाज़ाब्ता लिखा है। वहां जब आप पहुंचे तो वहां पर भी एक हाल यही था। लोगों ने कहा कि हुजूर यहाँ पर भी एक योगी हैं, वो भी योग कर रहे हैं और 500 लोगों के साथ बैठे हुए हैं, वो उठने को तैयार नहीं। मखदूम सिन्ना ने फरमाया उनसे कहो अब ये हमारा इलाका है, उनसे कहो अभी मेरे आराम की जगह है। उसके बाद जब लोगों ने कहा तो वो आसानी से उठने को उन्होंने मना किया, कहा कि नहीं चलो अपनी अपनी ताकत आजमा लेते हैं, जिसकी ताकत गालिब आएगी वो बैठेगा यहाँ पर। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह ने फरमाया ना मैं उसके मुकाबले में नहीं जाऊंगा।
تو لوگوں نے کہا کہ حضور وہ آپ کو چیلنج کر رہا ہے. کہا میرے دربار میں میرا ایک شاگرد ہے حضرت بہاؤالدین دولت آبادی رحمۃ اللہ تعالی غالباً انہی کا نام آپ نے فرمایا. کہا کہ جاؤ اس سے بات کرو. تو انہوں نے کہا کہ وہ بہت بڑا پنڈت ہے, جادوگر ہے, جادو دکھاتا ہے. کہا تم جاؤ میرے نام سے جاؤ. حضرت مخدوم اشرف سمنانی رحمۃ اللہ علیہ کا نام لے کر کے اترے. اس یوگی نے چونٹیوں کی فوج بنا کر کے بھیجی. چونٹیاں جہاں دیکھو چونٹیاں. یہ پہلی مرتبہ مرید اترے ہیں میدان میں مخدوم سمنان کے. آپ نے کہا اے اشرف زمانہ زمانے مدد نما. یہ مشہور ہے زمانے کے اشرف میری مدد. اتنا کہہ کر کے آپ نے پھونک مارا تو زمین پر کوئی چونٹی بھی نہیں, کیڑا بھی نہیں, کچھ بھی نہیں. پھر یوگی جی نے اپنے جادو سے شیر بنا کر کے دکھائے. جہاں دیکھو شیر گراتے ہوئے ہیں. اب چونکہ سلطان مخدوم اشرف سمنانی رحمۃ اللہ علیہ کی اس مرید صادق کا قلب بہت مضبوط ہو چکا تھا. آپ نے صرف اپنے پیر مغاں سیدی اشرف جہانگیر رحمۃ اللہ علیہ کا نام لیا اور پھر اس سے کہا یوگی جی ڈپلیکیٹ شیروں سے اصلی شیر کا مقابلہ کیسے؟ یہ بناوٹی شیر ہے. جادو نظر بندی کو کہتے ہیں, حقیقت میں ہوتا نہیں. یہ 3D امیج ہے جو آج بھی ہو رہی ہے. جادوگری سے تم دکھا رہے ہو اور ایک طرف مقابلہ اصلی شیر سے کر رہے ہو. آپ نے صرف اپنا چہرہ صرف کھولا, دیکھا تو دور دراز تک کوئی شیر نہیں, سب کے سب غائب ہے. یوگی جی نے مان لیا کہ اب میرا جادو ناکام ہے. اتنے سالوں کی جو تپسیا ہے وہ ان فقیروں کے سامنے نہیں چلے گی. سیدھے آئے, کہا کہ تو کس کا آدمی ہے؟ کہا چل میں تو ایک شاگرد ہوں, اصل کے پاس لے جاتا ہوں. وہ یوگی جی آئے مخدوم اشرف سمنانی رحمۃ اللہ تعالی علیہ کے دربار میں. جیسے ہی دیکھا انہوں نے کہا آپ جس طاقت کو حاصل کیے ہیں کیا وہ طاقت مجھے مل سکتی ہے؟ میں برسوں سے تپسیا کر رہا ہوں. مخدوم سمنانی نے اس کا ہاتھ پکڑا اور کہا پڑھو لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وسلم. اس نے پڑھا اور دوسری ہی لمحے مخدوم سمنا رحمۃ اللہ تعالی علیہ نے ولایت کا تاج اسے عطا فرمایا. اپنے مریدین میں داخل کیا اور جو وہ طلب لے کر کے آیا کہ برسوں سے تپسیا کر کے جو طاقت نہیں ملی, مخدوم سمنا کے ہاتھ میں بیعت سے وہ طاقت مل گئی. یہ مخدوم سمنا ہیں. اے میرے عزیزو, سلطان جہانگیر مخدوم اشرف سمنانی رحمۃ اللہ تعالی علیہ کے تذکرے میں جتنی بھی کروں وہ کم ہیں. ان سے ایک خلق کثیر کو نفع ہوا ہے. ان کی زندگی کتنی چیزوں کا سنگم ہے. سمنان سے نکلے تھے, بچپن سے میں نے آپ کے واقعات سنائے. جب آپ کی عمر مبارک 97 سال کی ہوئی یعنی 97 سال کی, تب کے چھوچا شریف میں آپ نے ذکر و اذکار کرنا شروع کیا. اپنے سامنے ہی آپ نے اپنی قبر بنوائی. قبر میں اتر کر کے آپ نے ایک کتاب پوری لکھی جس کو رسالہ قبریہ کہتے ہیں. وہ اپنے مریدین کو تلقین کی, میرا عقیدہ کیا ہے, میرا مسلک کیا ہے, میرا مذہب کیا ہے, اور سب سے کہا میرے بعد اسی پر تم سب کو گامزن رہنا ہے, اسی پر پابند رہنا ہے. آپ کے تقریباً 40 خلفاء ہوئے اور ہزاروں کی تعداد میں شاگرد ہوئے. آپ کے سب سے بڑے خلیفہ, سب سے اول خلیفہ اور جانشین سیدنا عبد الرزاق نور العین رحمۃ اللہ تعالی علیہ ہیں, جو آپ کے مزار مبارک کے بغل میں ہی آج کے چوچا شریف میں آرام فرما ہے. سیدنا عبد الرزاق نور العین کی ہی اولاد مخدوم سمنا کی اولاد کہلائی. مخدوم سمنا نے شادی نہیں فرمائی تھی, آپ نے اپنے بھانجے عبد الرزاق نور العین رحمۃ اللہ تعالی علیہ کی اولاد کو اپنی اولاد فرمایا. جیسے رسول کریم صلی اللہ تعالی علیہ وسلم کی اولاد سیدہ کائنات فاطمہ الزہرا سے چلی, مخدوم سمنا کی نسل آپ کے بھانجے حضرت عبد الرزاق نور العین سے چلی. انہی کا یہ سلسلہ چلتے چلتے اس سلسلہ اشرفیہ میں وقت کے اقطاب, ابدال, اوقاب, نجبا, شرفا پیدا ہوئے. اپنے وقت کے عظیم المرتبت اس بزرگ کا نام میں تمہیں ذکر کروں جن کو اعلیٰ حضرت عظیم البرکت رضی اللہ تعالیٰ نے بھی ادب سے نام لیا. اشرفی میاں علی حسین اشرفی میاں رحمۃ اللہ تعالیٰ علیہ, جن کو اعلیٰ حضرت اشرفی میاں کہا جاتا ہے, وہ سلسلہ اشرفیہ کے اعلیٰ حضرت ہیں. یہ مخدوم سمنا رحمۃ اللہ علیہ کی اولاد میں سے یعنی سیدنا عبد الرزاق نور العین رضی اللہ تعالیٰ عنہ کی اولاد میں سے, انہی کی اولاد میں سے سلسلہ چلا. مختار اشرف سرکار کلام رحمۃ اللہ تعالیٰ علیہ, حضرت سیدنا محدث اعظم ہند کچوچوی رحمۃ اللہ تعالیٰ علیہ. اس سلسلہ اشرفیہ میں آج بھی کثیر علماء موجود ہیں. سادات جس طرح مارارہ مطہرہ
خانقاہ میں علم اور شریعت اور طریقت کا سنگم آپ کو وہاں نظر آتا ہے. اسی طرح کچوچا شریف کی ایک خصوصیت ہے کہ اس خانقاہ میں آپ دیکھیں گے علم شریعت بھی ہے اور علم طریقت بھی ہے. آپ یہاں پہنچیں گے تو خالص ڈھونگی صوفیوں کو نہیں دیکھیں گے. الحمدللہ آپ سلسلہ اشرفیہ کی گدی سنبھالنے والے آج بھی موجود اس عظیم المرتبت شیخ الاسلام کے پاس جائیں جنہوں نے تفسیر اشرفی کے جوہر نچھاور کیے ہیں. قرآن عظیم کی مضبوط اور بہترین محکم تفسیر بیان کی ہے اور جامع معقولات و منقولات ہیں. میرے والد گرامی حضرت مولانا محمد ابن حسن اللہ ان کی قبر پاک پر رحم فرمائے, میرے والد گرامی سیدنا شیخ الاسلام مدنی میاں صاحب قبلہ ادام اللہ اقبالہ کے زمانے طالب علمی کے عینی شاہد ہیں. اس زمانے سے جانتے ہیں جب جامعہ اشرفیہ مبارک پور میں وہ تعلیم حاصل کر رہے تھے, اس وقت بھی اپنی جماعت کے ممتاز علماء میں تھے, سب سے اول پوزیشن کے تھے. اسی طرح خانقاہ میں آج بھی علم ہے. وہاں کے شہزادوں کو ہم نے دیکھا ہے جامعہ ازہر مصر تک پہنچے ہیں, بغداد تک پہنچے ہوئے ہیں. الحمدللہ یہ کچوچا شریف کی جو خانقاہ ہے آج بھی شریعت اور طریقت دونوں کا سنگم ہے. میری دعائیں ہیں مولا ان سادات کا سایہ ہمیشہ قائم و دائم رکھے. اور سلسلہ اشرفیہ کے قائد ملت حضرت سید محمود اشرف صاحب میرے گہرے ان سے تعلقات ہیں. قائد ملت ممبئی تشریف لاتے ہیں, بڑی مہربانیاں, بڑی عنایتیں, بڑی لطف اندوزیاں فرماتے ہیں. عزیزان گرامی, میں نے یہ تاریخ مخدوم سمنا کی اس لیے ذکر کی کہ ہندوستان میں آپ کو یہ معلوم ہونا چاہیے کہ جس طرح صوفیہ کاملین میں سلطان غریب نواز رحمۃ اللہ تعالی علیہ نے تبلیغ دین فرمائی, خواجہ قطب الدین بختیار کاکی نے فرمائی, بابا فرید الدین گنج شکر نے فرمائی, حضرت مخدوم صابر کلیری رحمۃ اللہ علیہ نے فرمائی, اعلیٰ حضرت نے فرمائی اور دیگر اولیاء کاملین نے. اسی طرح مخدوم کچوچا کا ایک بہت بڑا حصہ ہے تبلیغ اسلام کا. تقریباً 75 سال مخدوم سنہ نے ہندوستان کو عطا کیے ہیں. 75 سال واپس کبھی سلطانیت کے مرتبے کو اور اس کرسی کو نہیں حاصل کرنے کی خواہش کی جو سمنان میں آپ ترک کر کے آئے تھے. 100 سال کی عمر پاک آئی جب آپ اپنی خانقاہ میں اپنے خالق حقیقی سے جا ملے. اللہ رب العزت کی بارگاہ میں ہمیشہ کے لیے وہ تشریف لے گئے, لیکن آج بھی ان کا مرقد اطہر لاکھوں زائرین کے لیے مرجع خلائق ہے. وہاں سے لوگوں کی تمنائیں پوری ہوتی ہیں. اللہ تعالیٰ ان کے وسیلے سے دعائیں قبول کرتا ہے. آؤ میرے عزیزوں, میں وہی بات پھر سے کہتا ہوں جو انہی کے خاندان سے وابستہ, انہی کے شہزادوں میں سے ایک شہزادے سید محدث اعظم محمد میاں کچوچوی رحمۃ اللہ تعالی علیہ نے یوں ان کے دربار میں عرض کیا تھا, جس کو آج اشرفی ترانہ بھی کہا جاتا ہے. سرورا شاہا کریمہ اشرفا, سرورا شاہا کریمہ دستگیرہ اشرفا, حرمت روح پیمبر ایک نظر کن سوئے ماں. یعنی تمام القاب کے ساتھ مخدوم سنوں کی بارگاہ میں دستگیری کے لیے ہاتھ اٹھائے ہیں اور کہتے ہیں حرمت روح پیغمبر, میرے آقا صلی اللہ تعالی علیہ وسلم کے وسیلے صدقے سے اے مخدوم سینا صرف ایک نظر ہم غریبوں کی طرف فرما دیں. اور آپ کو جاتے جاتے جو بچے ہوں گے ان کو ایک وظیفہ بھی دے کر کے جاتا ہوں. الحمدللہ میں ہر امتحان میں اس کو پڑھتا تھا اور میری کامیابی کا یہ ضامن وظیفہ بھی رہا ہے. میں جب بھی چاہے یہاں سے لے کر ہندوستان سے جامعہ ازہر مصر تک جب میرے پاس امتحان کا پرچہ آیا ہے اس وقت تک میں قلم نہیں چلاتا تھا جب تک یہ وظیفہ, یہ سلسلہ اشرفیہ کے بڑے بزرگ کا دیا ہوا وظیفہ تھا, اس کو جب تک میں ذکر نہیں کرتا تب تک میں لکھتا نہیں. اور الحمدللہ اس سے کامیابی بھی بہت ملتی ہے. فارسی کا یہ اے پیر جہانگیر مخدوم نہ رود از درد کسے محروم, بہر اولاد فیض اے اشرف حاکم وقت را بکن محکوم, جس کا معنی فارسی میں یہ ہوتا ہے اے پیر جہانگیر مخدوم, یہ سب تو القاب ہے. اے مرشد پوری دنیا کے آقا, اے خادموں کے آقا مخدوم, نہ رود از درد کسے محروم, تمہارے دربار سے آج تک کوئی محروم نہیں لوٹا. بہر اولاد فیض اے اشرف, اے اشرف زمانہ آپ کی اولاد کا واسطہ دیتا ہوں. حاکم وقت را بکن محکوم, اے مخدوم سننا جو وقت کا حاکم ہے اسے غلام بنا دیجیے. جب ہم یہ دعا کرتے ہیں اچھے اچھوں کے پسینے بھی چھوٹتے ہیں. اللہ تعالیٰ ہمیں غیب سے یہ قوت عطا کرتا ہے. بارگاہ رب العزت میں دعا ہے اے مولا حاکم وقت را بکن محکوم, حاکم وقت
वक्त रा बकुन महकूम, हाकिम वक्त रा बकुन महकूम। मौला जुल्म जालिमों के जुल्म से हम सब की हिफाजत फरमा। मखदूम सिन्ना रहमतुल्लाह ताला अलैह के तबर्रुकात, उनके तमाम तर तसर्रुफात से हम सबको भी मौला हिस्सा अता फरमा। उनके बरक़ात, उनके अनवार, उनके फयूज़ से हम सबको हिस्सा अता फरमा। मखदूम सिन्ना से वाबस्ता ये मजमा है मौला, अशरफ ज़माना से वाबस्ता तेरे दरबार में वसीले के लिए हाथ उठाया, उनका वसीला लेते हुए मौला हमारी तमाम ज़मीनी आसमानी बलाओं से हिफाजत फरमा। ऐ करीम खुदा, हम सबको जिन्नात, आसेब, सहर, जादू, सिफली, उल्वी, हर तरह की बुरी आफतों से महफूज फरमा। मखदूम अशरफ जहांगीर सम्मानी रज़ियल्लाहु ताला अन्हु का दुनिया में भी हमें या वास्ता अता फरमा और क़यामत के दिन उनके झंडे तले हमारा हशर फरमा। व सल्लल्लाहु ताला अला खैरि खल्क़ि मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमाईन व आखिरु दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। तेरा मंगता दस्त बसता है खड़ा, लाज रखने मेरे आका मेरे खाली हाथ का, सरवरा शाह करीमा दस्तगीरा अशरफा। وإلى أرواح أئمة المجتهدين وجميع المؤمنين والمؤمنات وعامة المسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات، خاصة إلى روح سيدنا وسندنا وقطبنا وشيخنا سيدي مخدوم أشرف جهانگیر سمانی قدس الله سره الشريف. اللهم ببركة هؤلاء المذكورين تمم مقاصد ديننا ودنيانا وأخرانا يا رب العالمين. اللهم أوصل ثواب قراءتنا إلى روح سيدي وعقائي ومولاي السید اشرف جہانگیر سمانی رحمت اللہ تعالی علیہ بن سلطان سید ابراہیم بن سید احمد الدین بن سید نور بخش بن سید ظہیر الدین بن سید تاج الدین بن سید علی بن سید محمد بن سید کمال الدین بن سید مبارز الدین بن سید جمال الدین بن سید عبداللہ بن سید حسین بن سید احمد بن سید حمزہ بن سید علی اکبر بن سید موسیٰ بن سید اسماعیل ثانی بن سید محمد المکتوم بن سید اسماعیل اکبر بن سیدنا امام جعفر صادق بن سیدنا باقر بن امام سیدنا علی زین العابدین بن امام سیدنا حسین شہید کربلا بن سیدنا امام علی و سیدہ فاطمہ بنت رسول اللہ. اللہم ببرکت هؤلاء المذکورین یسر امورنا وحسن مرادنا وقض حاجاتنا یا قاضی الحاجات. اللہم اشفی امراضنا وامراض المسلمین وارحم موتانا وموت المسلمین. الہ العالمین ستار علیہ غفار الذنوب قدیر جبار خدا اس مجمع پاک پر تو اپنا رحم و کرم نازل فرما. مولا تیرے محبوب ولی سیدنا مخدوم سمانی رحمت اللہ تعالی علیہ کا ذکر خیر یہاں کیا گیا ہے. اے رب ذوالجلال تیرے اس محبوب ولی کا واسطہ ہم سب کی بخشش فرما دے. مسجد سے نکلنے سے پہلے ہم سب کو بخشے ہوئے میں شمار فرما. اے کریم خدا ہمارے صغائر و کبائر کو معاف کر دے. اس مجمع کو اس جلسے کو مولا قیامت کے دن ہمارے گناہوں کا کفارہ بنا دے. مخدوم سنہ رحمت اللہ تعالی علیہ کا دامن ہمیں قیامت کے دن عطا فرما. اے کریم خدا ارحم الراحمین جملہ پریشانیوں سے ہمیں چھٹکارا عطا فرما. امت مسلمہ پر رحم و کرم فرما. پورے ہندوستان کے مسلمانوں کی عزت و آبرو کی حفاظت فرما. مخدوم سنہ کا واسطہ مولا دنیا میں آج موجود اسلام اور مسلمانوں کے دشمنوں کو خاک و خاسر فرما دے. اسلام و سنیت کا بول بالا فرما. کفر و شرک کا منہ کالا فرما. اے رب ذوالجلال ان کے تمام تر منصوبوں کو خاک میں ملا دے. قدیر و جبار خدا امن و امان عطا فرما. پورے ہندوستان میں امن و امان عطا فرما. ہر طرح کے ظلم و ستم سے سب کی حفاظت فرما. یہاں جتنے حاضر ہیں ہم نے جو بے اولاد ہیں انہیں اولاد صالح عطا فرما. جو بے روزگار ہیں انہیں حلال روزیاں عطا فرما. جو بے جوڑ ہیں انہیں حلال انہیں نیک و صالح رشتے عطا فرما. اے کریم خدا جو قرض میں مبتلا ان کے قرضوں میں آسانیاں عطا فرما. جو ناحق جیلوں میں بند ہیں انہیں رہائی کی سبیل پیدا فرما. اے کریم خدا ارحم الراحمین ہم سب میں اتحاد و اتفاق نصیب فرما. ہمارے مشائخ کا سایہ ہم سب کے سروں پر دراز فرما. سلسلہ اشرفیہ کے تمام بزرگان دین مشائخ کا سایہ ہم سب پر دراز فرما. ان کے ذریعے سے دین و سنیت کی خدمت عطا فرما. اے کریم خدا ارحم الراحمین مولا یہاں پر ہم جتنے بچے جوان بوڑھے حاضر ہیں تیرے دربار میں صرف اتنی التجا کرتے ہیں مولا اس وقت تک موت نہ عطا کر جب تک تو ہم سب سے راضی
नौ हो जा। मरा मरने से पहले इन आंखों को तेरे हबीब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चेहरे की जियारत नसीब फरमा। दुनिया में हर आफत से बचाना मौला, उक़बा में न कुछ रंज दिखाना मौला। बैठे जो दरे पाक पैगंबर के हुजूर, ईमान पे उस वक्त उठाना मौला। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। اللهم صل على سيدنا ومولانا محمد معدن الجود والكرم وآله وأصحابه الكرام وابنه الكريم وبارك وسلم. دعواهم فيها سبحانك اللهم وتحيتهم فيها سلام وآخر دعواهم أن الحمد لله رب العالمين. جب تمہیں واپسی ہو یا اللہ، جب تمہیں واپسی ہو یا اللہ، لب پہ جاری ہو بس لا الہ الا اللہ محمد رسول اللہ. آپ لوگوں کا بہت بہت شکریہ. اس ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں اور اپنے دوستوں تک شیئر کریں تاکہ میں اور بھی اچھی ویڈیو لا سکوں آپ لوگوں تک. اللہ حافظ.